क्योंकि मिनख रो फोटो लिए लिए फिरो जके वो मिनख नी हो। हाँ। वो मिनख रा लखण होणा चाहिए। अरे। कि जो धरती मां ट्रैफिक जाम में जाओ जठी, रेल में जाओ, फ्लाइट में जाओ, जाओ जठी। हाँ, वेटिंग। धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो सुगाल। अरे। और जिन मिनख में मिनखपणो उण मिनखों रो है काल। मिनख मिनख में आंतरो, मिनख मिनख में फेर। अरे। अरे घणा मिनख है रती रती, कोई घावा फेर। फेर। सगरामदास जी महाराज कह्यो। अरे। मिनख जन्म ले। हाँ। अन मो मिनख रा लखण नी है नी। अरे। तो पछे बोंदरे में मिनख में कोई फर्क नी। अरे। बोंदरे रे वे पूंछ अन मिनख रे वे मूछ। मूछ। कोई तो ही फर्क। अरे। नर वानर सगराम कहे दोनों एकण भाई। भाई। अरे ओ माया में मगन है, ओ खुशी गलूरा खाय। खाय। अरे ओ खुशी गलूरा खाय, अभागी अनर्थ कीनो। अरे। इणे हीरो दियो गमाय, इणे हरि नाम नहीं लीनो। लीनो। अरे पूंछ नहीं आ कसर है, देखो दिल निर्दय। अरे। अरे नर वानर सगराम के भाई दोनों एकण भाई। भाई। अरे महाराज। क्योंकि मो मिनखपणे रा लखण है, वो ही मिनख है। अरे। बीजो मिनख तो धरती माथे घणा ही। हाँ। और अरे। आप देख लीजो, शरीर अगर पवित्र करनो है नी, हाँ। तो शरीर तो पर हिनोन करने हूं पवित्र होय। होय। और आंखों पवित्र करनी है नी, हाँ। तो देव दर्शन करो, संत दर्शन करो, जदे अपनी आंखों पवित्र होय। और भाई कोन पवित्र करना है नी, हाँ। तो भगवान री सत्संग हुणने हूं अपना कोन पवित्र होय। और जिभ्या पवित्र करनी है, अरे। तो राम जी रो नाम लेवो, जणो जीभ अपनी पवित्र होय। पवित्र होय। अरे महाराज। कर की शोभा दान है, घर की शोभा नार, नार। तन की शोभा सरान है, सजनता गुण चार। चार। सजनता गुण चार, सत्य सिवान। अरे। सर की शोभा नीर है, शील से शोभत नारी। अरे। और तिल की शोभा तेल है, गंध पुष्प की शान है। शान है। अरे बंसी के कविराय, कर की शोभा तो दान है। दान है। अरे महाराज। हाथ तो पवित्र करना तो दान करने हो। अरे। नी तो नी। छठ बारहवें मास नदी हाले। अरे। उठे कहूँ नावो लागोड़ी हो। हाँ। हमें सुबह सुबह रो टाइम हो। हाँ। अने गुरु महाराज रे होमली तीर जाणो। जाणो। महाराज साफा तिलक कियोड़ा। अरे। नाव रे मोय आन बैठा, नावड़ी ने कह्यो, भाई मने होमली तीर छोड़ नाव। छोड़नो। उणे कह्यो, बाबजी सुबह सुबह मने हवण मोड़ा है। हाँ, हुगन। हम संतों रा हुगन मोड़ा हुवे। अरे। दुनिया री मती मरी थे देखो। खमा। ए बाबजी थोड़ी देर बाहर आओ। हाँ। भले कोई सवारी आवा दो, पछे थाने होमली तीर छोड़ देऊं। महाराज देखी रे पछे बेटी सीट मिले कि नी मिले। हाँ। आपरी सादर होती वा सीट माथे मेल दी। हाँ। महाराज नदी रे किनारे आन बैठा। अरे। जेड़े चार आदमी आया ओसी प्रवृत्ति। अरे। जेड़ा एक तो देशद्रोही। खमा। एक मित्रद्रोही। अरे। एक गुरुद्रोही। अरे। अने एक आप खुद रो द्रोही। हाँ। एक तो गुरु महाराज री है निंदा करी, भूंडियों करी। हाँ। अने एक आपरो दोस्त होय नी, अरे। मुंडे माथे तो हंसा जीसा घणी करी। हाँ। पर पूठ बेटो जान है भूंडियों करी। खमा। एड़ी प्रवृत्ति रा वे चार आया के मारे होमली तीर जाणो। हाँ। के बैठ जाओ नाव में। अरे। वे बैठा, जेड़े एक भाई आयो बाजीगर। खमा। बोंदरी नसावण आयो। हाँ। बोंदरी लियोड़ी, मारे होमली तीर जाणो। के थू आवरो बोंदरी ने बार राख। अरे। के मारे अने माथे आजीविका हाले। हाँ। रोजी रोटी हाले। अरे। अने मारे तो होमली तीर लेन जाणो। हाँ। के काला बोंदरो हारू नाव थोड़ी, आ तो मिनखो हारू नाव। खमा। उणे बाजीगर के रे क्यों चिंता करे, मारे बोंदरी पड़ायोड़ी। हाँ। बैठण नो कूं तो बैठ जावे। खड़ी होणो कूं तो खड़ी। नाचण नो कूं तो डांस कर ले। डांस कर ले। हाँ। आ तो हूँ कहूँ चुपचाप बैठी है, तू दो सीटों बुक कर ले। अरे। हमें लालच गलो बढ़ावे, दो सीटों बुक कर दी, एक माथे बोंदरी ने बनाई, एक माथे वो बाजीगर बैठो। अरे। जेड़े एक भाई ऊंट लियोड़ो न आयो। हाँ। के मारे होमली तीर जाणो। जाणो है। तू आवरो ऊंट ने बार राख। खमा। के ऊंट तो मारे होमली तीर ले जाणो। अरे। के रे गेला कोई डागो हारू नाव थोड़ी, आ तो मिनखो हारू है। अरे। पण नावड़ी ने एके पाड़ लियो, ऊंट आले के बीजोड़ा भले हुणे। हाँ। क्यों हाका करे? अरे। आ अठनी सीटों पड़ी हुई, अठनी सीटों पड़ी हुई। अरे। आ बीच में गैलरी पड़ी ने खाली। हाँ। अने मिनख तो कोई बे कोनी। खमा। छह टिकटों रा पैसा देऊं। पूरा। बेटो लालच गलो बढ़ावे के सार ऊंट ने मो। अरे। हम गैलरी में ऊंट रे नाव रो होयो भरत। खमा। नाव नोखी पाणी रे मोय। अरे। अने महाराज ने हेलो कियो, बावजी, हमें थे ही आओ रा, अने भरिए गाडे कोई हुपड़े रो भार वे कोनी। अरे। आओ रा बावजी। हाँ। महाराज के रे आ सादर मारी देरी कोई भगतों लान भेंट कीनी, क्यों कमावे? अरे। के बावजी थाने बैठा ने उतार दिया जणो री आई री। अरे। मारा बाप दादा ही नाव हलावते हलावते गया, मोने नाव हलावणो एक्सपीरियंस है। अरे। अनुभव है। हाँ। के थने कई अनुभव है, ते आ नाव मने भाई रे तिरती दी है कोनी। अरे। मझधार में गी पाणी में नाव। खमा। अने एक नशेड़ियो बीड़ी हिळगाई। अरे। ओसी प्रवृत्ति होता है सारी। हाँ। उणे बीड़ी रो हिळगतो कुटको लारे रे। खमा। वो यूं पाणी में नोखण ढूको ने बीजोड़े पकड़ियो हाथ। मत कर। हाँ, हाँ, मती। हाँ। पाणी मत नोखजे कोई, पाणी में नदी में तेल हुवे तो आग बुरी लागे नदी में। अरे। तो के मोटी बुझो कटे। खमा। पहाड़ री सीट माथे बोंदरी बैठी, बैठे सळपटी हूजी। अरे। अने हिड़कतो बीड़ी रो कुटको बोंदरी गळे रे ले जान बुझायो। अरे। अब बोंदरी ऊभी रही। खमा। बोंदरी ऊसळी जान ऊंट री नों झेली। खमा। ऊंट री नों झेली ने सेंटी बोंदरी, हमें ऊंट ऊभो रे। अरे। ऊंट बैठो सरियो तापे। खमा। अन नाव रो बैलेंस बिगड़ियो। अरे। नाव डूबी पाणी में। खमा। तो नाव हलावे जका तिर जाणे। अरे। नावड़ियो तिरतो तिरतो आयो नदी रे किनारे, महाराज रे जान पग झालिया। अरे। के बापजी, थाने पहला ही कऊं ठा पड़ियो आ नाव डूबी? अरे। थे तो बापजी भगवान हो। हाँ। महाराज के रे गेला, कऊं भगवान है रे? अरे। ऊंटों रो, बोंदरों रो संग कियो, भळे तिरणो हो राखे तू। अरे। जणो के सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। तेल। नहीं, सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। अरे। अरे प्रेम की कहानी पीस ले, फिर देख ले उनका खेल। खेल। अरे। जणो हेमनाथ जी महाराज कह्यो। हाँ। के बेगम बाणी अगम कर जाणी। अरे। अन आत्म में ओळखाया। ओळखाया। अरे बेगम बाणी अगम कर जाणी, आत्म में ओळखाया। अरे। जीव पीव एकण घर लाया, जण हेमनाथ जस गाया। गाया। अरे गुरां सामे शरण आपरी आया। चरणों में आया, घणा सुख पाया, मिट गया जमड़ों रा दाया। अरे। अरे गुरां सामे शरण आपरी आया। आया। अरे महाराज। तो के भळे। खमा। हे केरी केरी नदियों बेवे उतावळी, उण नदियों नावण जाजो मती। अरे। अरे पर नदियों रा केड़ा भरोसा, डूब मरोला न्याव सती। न्याव सती। राम जी रे नोम रा हाचा भरोसा, हरि जी रे नोम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर भूलो मती। भूलो मत। अरे महाराज। क्योंकि पाणी रो कदी भरोसो करणो नी। अग्नि रो कदी भरोसो नी करणो। करणो नी। अरे। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नी करणा। करणा। अरे महाराज। और अरे। कि जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों में पगलो देजो मती। अरे। जिके रो है मुख्य आदमी वे घर रो, हाँ, हाँ। वो है पत बाई रो वे, हाँ। पेट बाई रो वे। अरे। उणे घरे भूले पोंतरे कदी पग धरणो नहीं। धरणो नहीं, क्योंकि है जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों पगलो देजो मती। अरे। अरे थारी मारी करतो सब जुग बीता, रावण सरीका छतरपति। छतरपति। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा है खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर भूलो मती। आपे तो हाँ कहूँ। हाँ। रावण जैड़ा। अरे। गया जको मोरिया बोलिया ठा ई नी पड़ी। हाँ, डोंगड़ी बाकी है। अरे गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन कियो। हाँ। दरखत एक 10 डाल है, डाल में डाला 20। 20। और 100 शाखों में पसरियो पान फूल 40। अरे। पान फूल 40, 10 कोयलियां टहूका करे। खमा। और ज्योंरे कांटा है 320। 20। और तुलसी मुख से यूं भणे जको रो पागो बणियो न कोई ईस। ईस। अरे महाराज। तो खमा। गुरु गोरखनाथ जी महाराज के सतड़े री कूंची धर्म रो है ताळो। ताळो। अन नुगरों रे हाथ में देजो मती। आ नुगरों रे काम री चीज है कोनी। ऐ सत री कूंची धर्म रो ताळो नुगरों रे हाथ में दे। चार चरण धती गोरख बोले, गुरु चरणों में हाची कथी। हाची कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर चूको मती। राम मुंडे एक बार राम रो नाम निकले ने। हाँ। अब राम राम, हम लोग कहे राम राम। अरे। कितनी बार वे? दो बार आपे बोलिया, दो बार हम लोग बोलिया। हाँ। र अक्षर है वर्णमाला रो जको 27मो अक्षर है। खमा। लारे आ री मात्रा लागे। हाँ। 2 नंबर माथे 27 2 कितना होया? अरे, 29। 29। और म अक्षर है वर्णमाला रो जको 25वो अक्षर है। अरे। 25 अन 29 कितना हुआ? 54। 54। अन 54 रा डबल करो कितना हुआ? अरे, 108। 108 मणियों री माळा वे। हाँ। मुंडे दो बार नाम निकले, एक माळा अपनी पाके। अरे। राम राम, हम लोई बोली राम राम। खमा। इतनी राम जी रे नाम में ताकत। अरे। सतड़े कूंची धर्म रो ताळो नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। चार चरण धती गोरख बोले, गुरु चरणों में हाची कथी। हाची कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना, अन आयोड़ो अवसर चूको मती। फिर लिखियो, कैसी शशि बिन रैण, कैसो है भाण बिन पगड़ो। अरे। अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। शशि कहवे चंद्रमा ने। खमा। रात्रि वक्त वे तारों रे बीच में चंद्रमा नी वे तो रात शोभा दे कोनी। दे कोनी। और भाण के हूरजी ने। अरे। ऐंदी भों में जाऊन हूरजी उदय नी वे, हाँ। तो अपने रस्ते री जाणकारी वे नी। और बाप हूँ कदी बैर नी करणो। और भाइयों कदी दोंतिया नी करणा। भाई भाई आपस में कदी झगड़ो नी करणो। हाँ। अन भाई रो है माल, भाई रो हक। अरे। आपणे रे पक्ष में लेन अपणे टाबरों रो भलो को सावो नी। हाँ। तो वा औलाद बिगड़े। अरे। कदी नी। हाँ। क्योंकि लिखियो, भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाए। जाए। है भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे जड़ी जड़ियों उखल जाए। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। खमा। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई ज भांगे, बीजे नहीं भागे। अरे। अन भाई भाई तो हमेशा ही प्रेम राखणो। प्रेम राखणो। हाँ। न्यू के दो हगा भाई। अरे। अति प्रेम। हाँ, घणो। हाँ, घणो प्रेम। अरे। दोई भाई मोटा होया, दोयों रो हो गयो ब्याव। अरे, शादी। हाँ, शादी। हाँ। हमें लुगाई रे आपस में असला जी बणे नी। हाँ। देराणी जेठाणी। खमा। एक बीजो मुंडो देखणो नी चावे। खमा। अब लुगाई नी बणे, कऊं इलाज करो? न्यारा हो जाओ। ओ ईज इलाज है। हाँ। बीजो दुनिया में कोई इलाज नहीं। खमा। दोई भाई हो गया न्यारा। अरे। हमें देराणी जेठाणी एक बीजी रो मुंडो देखणो नी चावे। खमा। जरे मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। हाँ। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो थारे भाई नैनकी आपणे घरे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण होवा नी दूं। गेली मारे भाई ने लावणी बात करे। हाँ। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। खमा। हमें गेलकी ने हमजावे कि भाइयों भाई तो प्रेम हो। अरे। यो कहणो पड़े। हाँ। मेहमानों ने रोटियों जिमान, मोटोड़ो भाई गयो रात रो नैनके भाई रे घरे। घरे। देखे थार भाभी री एड़ी आदत। हाँ। थार भाभी रो एड़ो ओंगो। हाँ। थार भाभी रो एड़ो हबाव। अरे। तो थारे भाभी हमें जोजे मती ने हेले रो काके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा परे। हाँ। सुबह भेगो आजे। आजे रो। सूरज किरण काढी ने मेहमान बीच में बैठो हथायों करे। अरे। अन मोटोड़े भाई री लुगाई ने असला जी ठा पड़ियो। हाँ। लुगाई आपरे टाबर ने बुलायो। खमा। जा था पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। के कहता ने कीकर आवे ने कीकर आयो आपणे घरे? हाँ। के गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आयो तो सो बैठो। अरे। के सो बैठो। हाँ। पण आंगणे रोटियों रो हेलो करो मेहमानों ने। हाँ। जणो भेळो अठे पग नहीं जाणो चाहिए। अरे। के गेली के टाण कोई रोटियों जीमे। खमा। हमें मेहमानों ने असला जी रोटियों रो हेलो कियो। अरे। नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट, फटाफट भाई सेणों रा हाथ धोवाड़े। हाँ, खाता खाता। अन अठूं लुगाई री नजर पड़ी। अरे। थे कहता ने थारो भाई नी आवे ने ओ आंगणे आयो। आयो रो। के गेली आयो तो सो आयो, आयो तो देखे आपों रे मेहमानों रे हाथ धोवाड़े। आपों रे? आपों रे। हाँ। मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हीरका ही वे। हाँ। पण हूँ गेलकी ने हमजावे कीकर। खमा। के आपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े तो के सो धोवाड़ दो। अरे। पण देखो मेहमानों रे भेळो थाळी माथे भेळो जीमने नी बेणो सही। हाँ। अन परो बैठो मारे बाप सोगन धोबू पर धूड़ नाख दे थाळी में। अरे। के गेली के टाण कोई जीमे। खमा। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। हाँ। थारे मेहमानों भेळो बेन कहूँ लूंदो हल्लो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे, घी घातणो मारे हाथ में। नईड़ में सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो हुवे, उणो घी घाते। अरे। मेहमान आई थाळी माथे गऊं री रोटियों। हाँ। देसी खोंड। अरे। मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात न आयो भाई री थाळी कने। अरे। मों जोयो न लुगाई ए डोळा काढे, आड़ंग में पड़ छिड़ी कीकर काढे। हाँ। एने के मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कन पतल कियो। हाँ। आकड़ खादी। अरे। पड़ते ही थाळी माथे बाड़ियो आप कर दी ऊंधो। ऊंधो। घी भरीजी थाळी कोनो माथे सिले न घी जावे मूंग में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे न मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती। No tension. होच मती कर। हाँ। ए हगड़ा सो सोपड़ी तपासो तड़को देवणो काम कोरे। हाँ। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो कहूँ, घी ढुळियो तो मूंगों रे मोई। ए हगड़ा सो सोपड़ी। हाँ। तो भाई भाई तो हमेशा ही प्रेम राख। राखणो। क्योंकि एड़ो मौको पाछो घड़ी घड़ी मनुष्य जन्म नहीं मिले। हाँ। इन वास्ते। अरे। कि कैसो बाप सूं बैर, कैसो है भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। वासो। अरे बैताल नाग ने छेड़ी, ए पूंछ पटक पाछा फिरे। अरे। अरे बैताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। मूर्ख। अरे। रणवीर साहब कोई जागरण वे तो पूछे तो परो। हाँ। पूछ्यो बाबजी ज्ञान आयो रो ऊबा रो। अरे। मैं को कहूँ। हाँ। के बाबजी बीजो शरीर माथे हेंगटी बाल है। अरे। रुआटी है। हाँ। हथाळियों में बाल क्यों कोनी बाबजी? हाँ, आओ कहता जावो। तो कोने कईं कहणो पड़े। हाँ। बळद बे छूटे, बाबो के छूटे? केन छूटे? महाराज के भाई, ए भगत लोग ए पया दे नी। हाँ। पहला रोकड़िया रुपया हालता। अरे। रोज रोज भेंट पूजा लो जणो मोड़े आ बाल आवणा बंद हो गया। अरे। तो के इतरा भगत बैठा, इयों री किनी कोनी। हाँ। तो के ए पछे रोज देख। हाँ। इयों रे हाथ में दे दे, आवणा बंद हो गया। अरे। उणे कह्यो, मैं कदी किने दिया ही कोनी। जिंदगी में ही। जिंदगी में। हाँ। रुपयो को दियो नी। हाँ। मारे कोनी। अरे। जण थारे भाई रियो बळ, अरे केड़ा बाबा ने पया दे रे, केड़ा बाबा ने पया दे रे। अरे। यूं कर थारे कसी बळ। हाँ। कर की शोभा दान है, घर की शोभा नार। नार। तन की शोभा स्नान है, सजनता गुण चार। चार। सजनता गुण चार, सत्य वाणी प्यारी। अरे। सर की शोभा नीर है, शील से शोभत नारी। अरे। और तिल की शोभा तेल है, गंध पुष्प की शान है। शान है। और बंसी के कविराय, कर की शोभा दान है। दान है। तो गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने लाजो मती। अरे। फळे नहीं फूले नुगरो, दिए फूटरो। हाँ। अन गुण नहीं है पाव रती। पाव रती। अरे। एक नुगरे हूँ तुलना करी महापुरुषे ने। खमा। और नुगरे रो तो कई मुंडो देखणो पाप है। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। अरे। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। अरे। और दे अपणा उपदेश, ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसाजो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बाघन के बन में वसिए, जल में धसिए, अरे कर विष सुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। अरे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। खमा। अरे कान खजूरी कान मडारी। अरे। अरे भूतन के संग खिकड़ी कीजे। हाँ। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। राम जी जीवावे। हाँ। तो शेर खने परो जाणो। जाणो। शेर खने जाओ, जीवता जोड़ी, गोंड को मोड़ी, ब्रेकफास्ट करी। नाश्तो। उणरो टेंशन नहीं लेणो, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। जहर घोल पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घालणी। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। कान खजूरी के कान हिलावे वे ने घणे पगवाळो। हाँ। वो पूरो सेंटे तो टेंशन नहीं लेणी, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। और कर नोम हाथ रो। अरे। बेते बिच्छू ने पकड़ लेणो। हाँ। बिच्छू डंक मारे तो मारे नवग्रह जी कन जाऊं, झाड़ो नखा दे। अरे। टेंशन नहीं लेणी, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विष सुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। खमा। अरे घोळ हलाहल जहर पीजे। अरे। अरे कान खजूरी कान मडारी। अरे भूतन के संग खिकड़ी कीजे। अरे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। पण हमें नुगरे हुगरे ठा कहूं पड़े भाई, ओ नुगरो न ओ हुगरो है। माथे कोई एलोन तो कियोड़ो है कोई। हाँ। है? कोई है माथे एलोन कियोड़ो है नी। अरे गाड़ी में नंबर प्लेट वे ने तो असला जी ऊपर ठा पड़ जावे। हाँ। भाई GJ है तो गाड़ी गुजरात री। MS है तो गाड़ी महाराष्ट्र। RJ है तो गाड़ी राजस्थान। RJ 19 है तो जोधपुर। 20 है तो कोटा। 21 है तो नागौर। 22 है, 16 है, 15 है, 4 है, 39 है, 47। अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। हैं, अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। एलोण। ए सर नुगरे रा एलोण। खमा। एक तो रीखोड़ो घणो होय। हाँ, बळोकड़ो। बळोकड़ो होय, रियो बळवण, सेहरो काळो पड़ियो रे, सेहरे माथे कदी मुस्कान नी वे। हंसी नी वे। और बोली जणो बेटो कुआड़िया फाटतो। भाटा फेंकतो। अने गर्मी में 3-3 महीना शरीर नेड़ो पाणी को लावे। हाँ। हिनोन करे। करे ही कोनी। अने कने आन परो बेन परो को, भाई साहब, हिनोन को कियो? अरे। बेटो कहे, शेर हिनोन कदी करता। बड़े। अने गांव में भलो मिनख होई। हाँ। उणो वैर राखी। अरे। और नीस आदमी होई उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। ए पिस्तापो नी करनो पड़े। जय हो। जकी वस्तु देख और धके बर्तन देख अन मों वस्तु घालो तो पछे पिस्ता वाली बात नहीं रे। रेवे नहीं। अरे। अरे आसोज रो महीनो वे। खमा। और स्वाति नक्षत्र वे, चांदणो पख वे। अरे। अन उजवाळे पख में आठमों पछे अगर स्वाति नक्षत्र आवे। अरे। और अधर बूंद ए सीप रे मुंडे में पड़े तो 1.25 लाख रो मोती पैदा वे। जय। और वा ई बूंद ए केळे रे गोड़ में पड़े तो कपूर पैदा वे। और वा ई बूंद ए नाग रे मुंडे में पड़े तो जहर पैदा वे। अरे। और बूंद तो हागी है, लेकिन धके बर्तन अलग है। अलग अलग है। अरे। इण वास्ते महापुरुष लिखियो डूंगरपुरी जी महाराज के शेरणी रो दूध गरम करनो वे तो होने रो पात्र सही है, अन्यथा शेरणी रो दूध गरम नहीं वे। नहीं वे। इण वास्ते महापुरुष लिखे है कि कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। सारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। काचो घड़ो वे। अरे। नेवा में पकायड़ो नी वे। अरे। और उणने मों पाणी घालो तो वा है माटी गळन भेळी होई, उणमें पाणी कदी नी रेवे। रे नी। और संसार री सब वजनदार वस्तु है, वो है पारो। और पारे ने कागज रे माथे ठहरावणी कोशिश करो तो पारो कागज माथे कदी ठहरे कोनी। कासे घड़े नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। हे बिना दीपक मंदिर कैसा, कैसा ताटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना है साधु कैसा, भरिया नीर जल है खारा। खारा। अरे मंदिर है, अन मों धूप नी करो, दीवो नी करो, तो वो मंदिर थोड़ी, वो तो भूतखानो है। अरे मंदिर है, दुर्गसा मों है, पुजारी नी है तो मंदिर हूनो है। हूनो है। अरे मठ है न मों महंत नी है तो मठ हूनो है। हूनो है। अरे गांव है न गांव रे मों गांव धणी नी है तो गांव हूनो है। हूनो है। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाला नी है तो खूंटो ऊभोड़ो हाकरो थोड़ी लागे। नहीं लागे। और महात्मा लिखे तालाब कितो ही सुंदर बणियोड़ो है। अरे। और तालाब में पाणी नी है तो तालाब री शोभा नहीं आवे। नहीं वे। और महापुरुष लिखियो है, घर कितो ही सुंदर बणियोड़ो है। और घर में लुगाई नहीं है तो घर हूनो है। हूनो। ससि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। अरे बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी वे दामणी, कवि गंग कहे सुण शाह अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। तो महात्मा लिखे, बिना दीपक मंदिर कैसा, कैसा है टाटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरिया नीर जल है खारा। खारा। अरे बर्तन जोई वस्तु वारी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। बर्तन देखन मो वस्तु जावे। नहीं तो बरसात हुई अन कोई गांव रे सोवटे बैठा। अरे। बुजुर्ग बूढ़िया धोळा मनख। अरे। अने अठूं बरसात हुई, गांव रा बड़ा राजी होया। अरे। अरे एक भाई खेतर में आयो। आयो। वो के कठे बरसात हुई, मारे खेत में घड़ो पड़ियो, उणमें सोंटी पाणी को आयो। अरे। बूढ़िया पूछे गांव रा, थारे घड़ो हमो मेलियोड़ो के ऊंधो मारियोड़ो? के ऊंधो मारियोड़ो। तो ऊंधो मारियोड़ो ठीक रे, भले 1000 गुणा भरे ने कदी आवतो पाणी। पाणी नहीं आवे। हवे 10-15 दिन बरसात और हुई। अरे। और गांव रा बड़ा राजी हुया के हमके तो जमाने रो माथो बंध गयो। जय हो। जेड़े वो भाई भळे आयो खेतर में, के कठे बरसात हुई हो, मारे खेतर में घड़ो पड़ियो ने मने सोंटी पाणी को आयो। अरे। के हमो हो के हमके ऊंधो? के हमके हमो मेलन आयो। के हमो तो हो, पण नीसूं फूटोड़ो के हाजो? के नीसूं तो फूटोड़ो। तो फूटोड़े में कितो ही भरे तो उणमें कदी पाणी रेवतो नहीं रेवे। अरे गुरु गोरखनाथ जी महाराज कह्यो, ऊपर हूं भरे नीसूं झरे, जको रो गुरु गोरखनाथ काई करे। करे। बट महाराज को आंधा लगावे। अरे। कोई जेठ वैशाख रो महीनो और कोई शिकारी शिकार लावण ने गयो भाकर में। अरे। शिकार मिली कोनी, वो पाछो आयो डूंगरपुरी जी ने कह्यो, महाराज थोड़ो पाणी पाओ। महाराज आपरे कमंडल पाणी पिलायो, पूछ्यो, बेटा तू हुगरो है के नुगरो? वो के बापजी, आप बड़े हुगरे नुगरे वाली बला कहूं है? महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो तो मुंडो देखणो पाप है। अरे 1000 पापी मिल जावे जके री कोई टेंशन नहीं है। 1000 पापियों रो भार वे एक नुगरे माथे। जय हो। और कविजन लिख्यो भी, संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगल गिरी यूं कहते अमर बसावो धाम। धाम। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो, बागन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विसुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे, अरे कान खजूरी कानम डारी, अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। अरे राम जी परा जीवावे। बताओ। तो ईश्वर सिंह जी कह्यो है, राम जी जीवावे तो शेर खने परो जाणो। जय हो। हम शेर खने जावां तो दुर्गसा जीवता छोड़ी? नहीं छोड़े। वो तो सीधो ब्रेकफास्ट करी। नाश्तो करी। उणरो टेंशन नहीं लेणो, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। अरे पाणी में डूबन मर जाणो, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। अरे जहर घोळ पी लेणो, आदमी री संगत नहीं करणी। अरे हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। अरे कर नोम हाथ रो, हाथ में बिसू ने पकड़ लेणो। अरे। बिसू डंक मारे तो मारे जाऊं गंगा सिंह जी कने झाड़ू नखा दे। अरे। का कालू जी झाड़ू जाणे, कालू जी कने झाड़ू नखा दे। जय हो। टेंशन नहीं लेणी, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो, भूत रे हाथे कुश्ती आ जाणो, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। बागन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विसुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे, अरे कान खजूरी कानम डारी, अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। डूंगरपुरी जी कह रे नुगरो रह गयो। वो के बापजी आपरे चरण में आयोड़ो। जय हो। अने हमें हुगरो नहीं हूं तो कदे हूं? जय हो। महाराज के रे अठी आव, कान में फूंक दीधी। अरे। मंत्र हुणायो। अरे। वो के बापजी हमें हुगरो? महाराज के हमें तू हुगरो। के बापजी हमें होरा बेजो, हमें जाऊं परो। महाराज के रे यूं कीकर जावे? अरे। अठे कई भेंट पूजा मेल, दक्षिणा। शरणों में धोक लगा। अरे। पूरा फोकट में गुरु करना चावे। जय हो। फोकट में गुरु नहीं करे। वे कोनी। अरे। अन सहीजे नी, धन सहीजे कोनी, भळे सहीजे कोनी, माया। माया। एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाया। भाटो कई मोंगे कोनी। अरे। वो के बापजी मैं तो गरीब आदमी, मारे कने देवा ने कई नहीं है। महाराज कह रे थारे कने वे जको ई भेंट कर। जय हो। वो के बापजी आ बंदूक है। महाराज के गिरे एनी है, जीव हत्या करे, पापोड़ो करे, आ बंदूक अठे भेंट कर दे। और बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। शिकारी री लुगाई के आपणे वो कठे दबूकड़, दबीड़ बाजे ने बंदूक रो। हाँ। के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया, वां खनो सबदूड़ होण आयो रो, अन दबूकड़ बाबे ने दे दी। अरे थारो सबदूड़ पाछो देना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। वो पाछो गयो डूंगरपुरी जी महाराज के हाथ जोड़िया के बापजी, थारो सबदूड़ लो रो पाछो, अन मने दबूकड़ दो। पाछो। हमें शब्द यूं पाछो लीजे दुर्गसिंह जी? नहीं लीजे। अरे शब्द कोई लेणो देणो थोड़ी वे पाछो। अरे। महाराज रे कने कोई सेलो हो। अरे। महाराज कोई लकड़ियों थेपड़ियों मंगाई। खमा। बायदी बाळ माथे कटोरो मेल मों होकियो तेल। तेल। वो तेल आडे उकाळे बे। वो शिकारी के बापजी ओ कहूं है? के ओ तेल उकळे। शिकारी के तो मारी क्यों आंखों फूटोड़ी मन दीहे है के तेल उकळे, पण बापजी ने करो कहूं? महाराज के थारे कई कोन में शब्द हुणायो तो? के जीमणे कोन में। तो के डावे कोन में उकळतो तेल नो जणो शब्द आर पार निकळे। वो के बापजी आ बंदूकड़ी अठी मण दो, रेवण दो। जणो महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी डूंगरपुरी जी महाराज। खमा। कई आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। कई आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्यांरे घट में घोर अंधेरा। अंधेरा। अरे, नहीं तो वो साहब गंगा सिंह जी डॉक्टर वाली बात है भाई, गयो कोई डॉक्टर कने। अरे। अन डॉक्टर ने कह्यो, डॉक्टर साहब, मारे एड़ा चश्मा बणाओ, जको मने कोई डबल चीज दीहे। डॉक्टर यूं चश्मा थोड़ी बणावे, डॉक्टर आंख देखी मशीन हूं नी, 1 नंबर, पौणो नंबर, 1.5 नंबर, आधो नंबर, जेड़ो कास्ट लागतो, एड़ो फ्रेम में फिट कर वे ऐनक बणा दिया। भाई आंखों माथे लगान गयो बाजार में, घंटे एक फिरन आयो पाछो के डॉक्टर साहब, अजी बराबर मने नहीं दिखे। डॉक्टर मुनीम ने कहे, फ्रेम मों काच निकाल दे बारे, 1 नंबर बढ़ान बीजा काच चढ़ा। जय हो। 1 नंबर बढ़ान बीजा काच लगान वे ऐनक बणान दिया। भाई आंखों माथे लगान घंटे डेढ़ एक बाजार फिर पाछो आयो के डॉक्टर साहब, अजी मने बराबर दिखे कोनी। डॉक्टर ने साहब री आई, डॉक्टर के अरे मुनीम ने फ्रेम मों काचड़ा बारे बाळ दे अने इने मों दूरबीणी रे काच फिट कर दे। जय हो। हमें दूरबीणी रे काच रो ईश्वर साहब वे कोई ने खाई दो, डबल चीज दीहे के। ते जणो भाई गयो आंखों माथे लगान बाजार में, धके कोई अंगूरों रो गाडो भरियोड़ो, जको के, ए भाई, ये ढबूड़ा कहूं भाव है रे? उणे के रे, बैरी ढबू कोनी, अंगूर है, कनेक्शन कटियोड़ो, धके हाल। ओ धके गयो जो नींबू रो गाडो भरियोड़ो। नींबू वाले ने के, भाई, ये खरबूजा कहूं भाव है रे? उणे के रे, बैरी खरबूजा कोनी है, नींबू है, नींबू। वो के मने दीहे कोनी, बेटे कमीज रो कॉलर झालियो। लड़ीजण ढूका लड़ते रे आंखों माथूं वे चश्मा नीचा पड़िया। खमा। अन भाई शौक नो एड़ो न ऊभो। उणे पूछे नींबू वाले ने, भाई साहब, हमार अठे ऊभो तो खरबूजा वालो कठ गयो? उणे कहे, बैरी कुण खरबूजा वालो तो हूँ ही, और नळा दे दे गाभा फाड़ दिया। जय हो। तो मारे युवा मित्र पढ़िया लिखिया इयन था, इंग्लिश में के, All have the eyes but few vision। आंख तो सबने पाई है, लेकिन नजर किसी किसी ने पाई है। जय हो। जणो के आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्यांरे घट में घोर अंधेरा। अंधेरा। अरे बर्तन धोई वस्तु बोरिए, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। फिर महात्मा डूंगरपुरी जी महाराज कहवे कि पाप पदम सुरता बावळी झूले मस्त दीवाना। दीवाना। और लहर लागी है गुरु रे नाम री जद असमान ठहराणा। ठहराणा। अरे बर्तन धोई वस्तु बोरिए, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। फिर महात्मा लिखे है, बिना फर्जन कैसी मावड़ी किसविध आवे पौना। पौना। जिण माँ आपरे बच्चे ने जन्म दियो है। अरे। और नैनो टाबर रोई तो है ठाकुर साहब आवे कोनी, पौनो आई। हाँ। उणे माँ रे थण में दूध आई। आई। अरे खुद रो टाबर नी जणियोड़ो तो उणे पौनो नहीं आवे। नहीं आवे। अपने कहवत है मारवाड़ में, हेत बिना पौनो नहीं आवे। अरे वो प्रेम नहीं कया करे, क्योंकि प्रेम बिना पौनो आवे कोनी। कोनी। बिना फर्जन कैसी मावड़ी किसविध आवे पौना। पौना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणा। लेणा। अरे बर्तन धोई वस्तु बोरिए, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। जय हो। फिर महात्मा लिखियो है, लगभग 275 वर पहला खमा। नागौर जिले में चैनार बुड़की गांव है। अरे। जिण गांव में एक रामूदास कर भगत हुआ। अरे। जिकों रे घरे एक संत रो जन्म होयो। होयो। और जाति रो कोई कारण नहीं, आप इतिहास उठान देख लीजो। के भगत बीज पलटे नहीं जो जुग जावे अनंत। अनंत। अरे ऊंच नीच घर अवतरे रे संत रो संत। जिकां रो नाम हो लिखमीदास जी महाराज। अरे। और गृहस्थ जीवन धारण कियो। खमा। खेत में धंधो करे। अरे। अन एक दिन संतों रो पदार्पण हुओ। अरे। जिकां रो नाम हो खियाराम जी। और जठे संतों रा पगलिया पड़े, अरे। उठे री धरती पवित्र हो जावे। अरे उठे रो आंगणो पवित्र हो जावे। हो जावे। अरे वो पाणी पवित्र हो जावे। जय हो। वा नगरी, वो गांव पवित्र हो जावे। जल पवित्र, थल पवित्र, पवित्र ज्योंरा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणनो घर पवित्र, जठे संत करे सनान। ये कोई बाई एवड़ लेन आवतो। अरे। बकरी कोई हिमाड़े में रहगी एकली। जय हो। एवड़ बीजो तो लेन आयो और एक बकरी लार रहगी। और ओळे दोळे ते जणो एक जंगली जानवरों घर लगायो। अरे। और जंगली जानवर उण बकरी ने कहे, मैं थने खाऊं। बकरी के, थोड़ा मारूं छेटा रो। छेटा रो। के क्यों? के मारे दगे पग मंडियोड़ो देख लो किणनो है। अरे। वा के किणनो है? के मारे घरे धणी रो पग है, घरे धणी के तू अठी बैठ री, मैं हमार आऊं पाछो। पाछो आऊं। अरे। अरे वो पंजो मंडियोड़ो गंगा सिंह जी किणरो? शेर रो। जय हो। और केसरी सिंह वे। अरे। जिणरो इण धरती रे माथे पग पड़े। अरे। उठे घा ने बळणो पड़े। जय हो। और घा कदी हरो हो जावे। अरे। तो उणने मिर्गो कदी नहीं खावे। खावण री बात तो आगी है ठाकुर साहब, उणने हूंगे कोनी उण घा ने मिर्गो। जय हो। इतरी सिंह री हेफ होया करे। अरे। और है महापुरुष कह्यो भी है कि जिण टाइम है वे जंगली जानवर उठूं बैत घेर लगायो। अरे। तीन पौर रात की और चौथी पौर री रात में शेर आपरो भक्षण करन हागे रस्ते आवतो हो। अन बकरी ने बैठी देखी शेर के रे ओपे तो पेट भराई करन आया। अरे। अन सती बकरी रस्ते में बैठी, थोड़ो ब्रेकफास्ट भळे कर लो। नाश्तो कर ला। बकरी ने कह्यो मैं थने खाऊं। अरे। बकरी कह्यो म्हारूं थोड़ा सेटा रो। के क्यों? के पहला तो ओळे दोळे फिर देखो कितना जंगली जानवर रात है अठे आगा पासा होया। अरे। मने तो राते ही हिमाले चढ़ावता। मेल देता। अरे। लेकिन मैं तो इण पंजे रे सहारे सारी रात जीवती रही कि मैं कह्यो म्हारे घरे धणी रो पग है। शेर जान देखियो खुद रो पग मंडियोड़ो। अरे। शेर देखियो रे अपणे पंजे रे सहारे बकरी हारी रात जीवती रहगी। अरे। अन हमें ओपे इणरो भक्षण करो जणो अपणे जैड़ा कोई गया बीता नहीं है। वो प्रोग्राम कैंसिल कियो। अरे। और जंगल रो सब मोटो जीव वे कुण? हाथी। अरे। और हाथी इतो बड़ो वे न शेर कद में छोटो वे। अरे। पण आप जाणो दुर्ग सिंह जी, उण सिंगणी अगर बच्चे ने जन्म दे, खमा। सिंगणी कोई भंडूरी ब्यावे ज्यों थोड़ी ब्यावे। अरे। सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दे। अरे। और सिंगणी ब्यावती वे न हमें हाथी नजर सड़ जावे। अरे। तो जन्म लेवण वालो बच्चो जान हाथी रे चिपक जाए। जय हो। सिंह गज कद मारियो, कद भेटियो भरतार। भरतार। अरे जाती असर जावे नहीं राजा, तूठो लंक विचार। जय हो। उणी टाइम में हाथी ने शेर कह्यो कि इण बकरी ने थारे माथे चढ़ाओ। हाथी धूजते धूजते बकरी ने चाढ़ी आपरे माथे। हमें के जा सरान लेन आओ। अरे। आप ही विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी अन पछे खेजड़ियों री लंबो कतरी आगी वे। ओहो, हरी हरी कोपड़ो खावे ने हाथी रे माथे वा बकरी संगा करे ने मींगणियो करे हाथी माथे बकरी। जय हो। बीजो बकरी री आ हिम्मत हाथी माथे मींगणियो करे? नहीं चढ़ सकती। लेकिन उणने विश्वास हो वो पूर्ण हो। ठीक उणी प्रकारों कवि लिखियो, खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। अरे गज मस्तक अजिया चढ़ी, पछे फिर फिर पतियो खाय। इतरो अटूट विश्वास सही है। और इतो अटूट विश्वास जिणे करियो, महात्मा लिखे, वन 20 भूप भरतरी तक मार्या ताक निशाना। निशाना। और सहजे मौका सध गया, गोरख का हो गया आणा। अरे मुए मिर्ग को जिंदा करो नहीं, उतार धर दो बाना। बाना। और सिपटी नोखी राख री शिष्य हुआ परीक्षा करके। अरे भक्ति रा मार्ग और है भाई, लगी सोट काळजे कटके। करके। एक बीजे रे माथो गाजी लारे हाले। अरे। एक दिन गाडरो तळाव माथे पाणी पीवणे गई। हाँ। अन अठूं वो शेर भेळो, अन अठूं जंगली शेर हो, भाकर माथूं नीचे उतरियो। अरे। जंगली शेर ने देखियो ने गाडरो भिड़की। ओहो। देखो, गाडरो भेळो शेर तो वो गाडरो ही धकी दौड़े। अरे। उणे जंगली शेर विचार कियो रे, बेटो माई हाथ भाई वे ज्यों लागे, दौड़े कीकर? अरे। आपरी भाषा में करे, यूं दौड़े कीकर? अरे। तो के गाडरो कीकर दौड़े? के गेला, गाडरो तो अपणो खच्च है, अपणो भक्षण है। अरे। तो ए तो बावड़ी डरती दौड़े। हाँ। गाडरो वाले शेर कह्यो, आ बात पंतरावणी है। हाँ। हूँ शरीर में मोटो हूँ, माथो हूँ, जणो थारी मीट मारे माथे लागे। अरे। उणे के रे गेलो होयो, गाडरो रो शरीर देख, अपणो शरीर देख, कितो अंतर है। खमा। तो गाडरो वाले शेर के शरीर में कहूँ मोटी बात है। अरे। कोई मिनख 7.5 फुट डीगो वे न कोई है 2.5 फुट ही वई जे। अरे। उणे के रे गेलो होयो, गाडरो रा पग देख, अपणा पग देख, कितो अंतर है। तो गाडरो वालो शेर के पगों में कहूँ मोटी बात है, किणी 5 नंबर रा संपलिया ढूके न किणी 9 नंबर रा संपल आवे। अरे। उणे के रे गेलो होयो, गाडरो रो पूंछ अतरो कन ओपालो पूंछ कितो लंबो। अरे। गाडरो वालो शेर के रे पूंछ में कहूँ मोटी बात है। कोई टाइफाइड, मलेरिया, कोरोना वालो ताव सड़ियो न ओपालो पूंछ बध गयो वेला। उणे के रे गेलो होयो है, तळाव री तीर माथे आव। अरे। पाणी रे मों थारो प्रतिबिंब देख, थारो फोटो देख। चेहरो देख। और तळाव री तीर माथे आ पाणी रे मों आपरो प्रतिबिंब देख्यो। अरे। अन हमें चेहरो मिलतो जुलतो दीठो। हाँ। अन थोड़ो उणे बोध होयो। अरे। कि अपणो परिवार एक गाडरो तो है कोनी। है नहीं। अपणो परिवार तो हमें ऊभो जको। अरे। जंगली शेर के रे बाको फाड़ दाड़ कर। जय हो। अब वो तो गाडरो भेळो रेवड़ो कदी भेंक्यो ही नहीं गाडर जाए। अरे। रोज गाडरो दूध पींदड़ो के। हाँ। जेड़ो पियो पाणी, ओड़ी बोलो बाणी। बाणी। जेड़ो करो संग, एड़ो माथे सड़ी रंग। रंग। जेड़ो खाओ अन्न, एड़ो हो जाई मन। मन। जेड़ी है दृष्टि, एड़ी है सृष्टि। अरे। जेड़ी है मति, एड़ी है गति। गति। क्योंकि मिनख रे जेको चश्मो लागोड़ो वे नी। हाँ। आंखों माथे ओड़ी उण मिनख ने दुनिया दिखे। दुनिया दिखे। है? इण वास्ते क्योंकि उणी सोच ही इतरी बोई होया करे। अरे! उण टाइम उणे दाड़ कीनी जंगली शेर, अरे उण गाडरों रे भेळो भेळो बाको सुर में सुर मिलियो, अन उणे भरम रो पर्दो फाटो। फाटो। उणे निज रूप री ओळखाण हो गई। अरे। जणो के सिंह संगत भेंट री कीनी, अपना रूप बिडारा। बिडारा। ऐ सिंह संगत भेंट री कीनी, अपना रूप बिडारा। अरे आपरो रूप अवर कर देखे, भेड़ उसी का सारा। अरे साधु भाई यूं भूलिया है संसारा। अरे जब लग चंदा चले बादल में, तब लग घोर अंधेरा। अरे साधु भाई यूं भूलिया है संसारा। संसारा। ओ जगत इण प्रकार हूं भूल्योड़ो। इन वास्ते राउत राम जी महाराज कहे के भौं थोड़ी न मार्ग है अबको, अन पहुंचो पछे तो अंत खटे। खटे। भौं है जकी थोड़ी, थोड़ी। थोड़ी, लेकिन रस्तो बड़ो कठिन है। कठिन है। रामदेव मिलणो है। अरे। तो अपणे आवरण है नी, जेके मैला होयोड़ा है। अंतःकरण है नी, उण माथे आवरण रो पर्दो आयोड़ो। अरे। कांस रे माथे रज झले नी। हाँ। पछे वहां पे कांस में मुंडो देखो तो साफ दीहे कोनी। दिखे नहीं। तो उण कांस ने साफ करणो पड़े। अरे। ठीक अपणा अंतःकरण वे मैला होयोड़ा है, हाँ। उणे साफ करणा पड़े। कपड़ो साफ करणो वे नी। हाँ। तो रिन जैड़ो हाबू लाओ, पाणी में भिनोन हाबू लगान धोयो वे तो कपड़ो साफ हो जावे। साफ हो जावे, पण अंतःकरण साफ करणा है तो हाबू साफ को वे नो। का? राम जी रो भजन करणो पड़ी, राम जी रे नाम हूं अपणा अंतःकरण साफ हो जाई। साफ हो जाई। इन वास्ते महात्मा लिखे है, भौं थोड़ी मार्ग है अबको। अरे। अन पहुंच्यो पछे तो अंत खटे। खटे। अरे रावत राम राम ने सिमरे पछे भाई रे, जन्म मरण रा ई फंद कटे। कटे। परभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। अरे। अरे भजन बिना थारो एड़ो जमारो खाली रह गयो। अठे उठे। अठे उठे। एक भगवान बोल, औंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे। अरे औंधो नाग अभागियो मदवो मायादार। अरे। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। हजार। अरे महाराज। औंधो आदमी कदी हीदो हाले नी। हाले नी। हाँ। अन का अभागो। अभागो आदमी कदी हीदो हाले नी। अन का घणी माया वे न माया पसावणी नी आवे न माया रो नशो चढ़ जावे। मद। वो ही कदी हीदो हाले नी। हाले नी। अरे। और महात्मा लिखियो है, औंधो नाग अभागियो मदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। हजार। और एक यज्ञ करावण वाळो वे, हाँ। उणो हमेशा प्रेम राख। कितना हुआ? आठ। अरे। और एक राजा रो मंत्री वे, हाँ। उणो हमेशा प्रेम राखणो। पहला राजाशाही राज हो ने हमें प्रजातंत्र है। अरे। प्रजातंत्र में वार्ड रा वार्ड पंच वे, हाँ। गांव रा सरपंच साहब वे, अरे। एमएलए है, प्रधान है, एमपी है, प्रधानमंत्री है, राष्ट्रपति है, जको रो खास आदमी वे। अरे। पीओ। असिस्टेंट। उणो हमेशा प्रेम राखणो। ये कितना हुआ? अरे, नौ। नौ। और 10वों वे विप्र। खमा। विप्र के ब्राह्मण ने। अरे। और ब्राह्मणों हमेशा प्रेम राखणो। बूढ़ियों री कयोड़ी बात है। अरे। कि गायों, भाइयों और बामणों। हाँ। इन तीन जणों अगर जीत गया हो तो ये अपनी हार है। हार है। क्योंकि ब्राह्मण से वैर बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। अरे। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजाड़ियो। खमा। अरे ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। अरे। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। अरे महाराज। भगवान ने हार खाणी पड़ी। खमा। ए हुआ 10। अरे। और 11 वे अपणो पाड़ोसी। हाँ। पाड़ोसी अपणे बूढ़ियों रे कयोड़ो, पाड़ोसी कदी दोतिया नी करणा। पाड़ोसी परमेश्वर रे बराबर वे। अरे। भगवान रे बराबर वे। खमा। और पाड़ोसी हमेशा प्रेम राखणो। और 12वों है डॉक्टर। अरे। डॉक्टर हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। हाँ। और 13वों है रसोई करण वाळो। अरे। रसोई करण वाळे हमेशा प्रेम राखणो। कि रसोई करण वाळे प्रेम के रोटियों बाळे परी का, हाँ। दाल में लूण हलो बाळे परो। अरे। कहूँ रोटियों बाळे, कहूँ दाल में खुणसी बीरी बैठो, ऊंदरों दवा परी बाळे, हेंगों रे कल्याण कर दे। अरे। वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। अरे। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। अरे यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। अरे। अरे विप्र पड़ोसी वे तपे आपके रसोई। खमा। अरे गिरधर के कबीरा युगंते चली आई। आई। तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। फिर बनाना जी कहवे। अरे। कहवे कि पांच विषय रा कर दो कोयला, अगम निगम फूंक मारी। मारी। पांच विषय है। अरे। एक विषय वे, हाँ। उण जीव ने मौत रे नेड़ो जाणो पड़े। अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। आस। अरे कहो प्रभु कैसे भजे एक जीव रिपु पांच। रिपु कह्या करे दुश्मन ने। अरे। अपणे मिनख शरीर माथे पांच विषय लागू है। हाँ। इन वास्ते पांच विषय रा कर दो कोयला, अगम निगम फूंक मारी। अरे। ममता जोगण है इने मई कर डारो तो हो जावे टिकटों री तैयारी। तैयारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। गाड़ी में बैठो घणे सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। अरे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। के नाभि कोण पर जंक्शन भारी, 10 मोकड़ियों री बारी। बारी, बारी। आपणे नाभि रे माथे मोटो जंक्शन है। हाँ। और जंक्शन कह्या करे जिण स्टेशन अलग अलग गाड़ियों रा रस्ता ट्रांसपोर्ट वे, उणने कहे जंक्शन। जंक्शन। अने आपणे नाभि हूँ अलग अलग नाड़ियों फंटे। अरे। नाभिकोण पर जंक्शन भारी, 10 मोकळियों री है बारी। अरे। अरे बिना टिकट गाड़ी में मती बैठजो, धके कंडक्टर है भारी। भारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। जियाराम मिलिया गुरु पूरा, अमर पटों रा है अधिकारी। कारी। ऐ जियाराम मिलिया गुरु पूरा, अमर पटों रा है अधिकारी। अरे। अरे बनानाथ उण गाड़ी रे मांय बैठा, गाड़ी ने बहुत ललकारी। ललकारी। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। बलिहारी। गाड़ी में बैठो घणे सुख पाओ, टल जाए नरक। अरे वारी है संतों ने बलिहारी। बलिहारी। भाई कोई हूतो एवड़ रो रुखवाळो करे। अरे। पण देखे रे जागण आज नेड़ो ही है। हाँ। अने ओ भाई। हालो परा। तो बूढ़ियां ने पूछो, पहला पढ़ाई कम होती। हाँ, अनपढ़ हा। लोग अनपढ़ होता। अरे। हाथ में लियो डोरो। खमा। एक पाउंडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो जेड़े 99 पाउंडा हुआ। अरे। 99 गोंठो लगा दी, डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम हूँ सत्संग कानों श्रवण करी। अरे। मन हूँ मोनी। खमा। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। जागण पूरो होयो जणा आपरे एवड़ लारे जातो रियो। देवयोग उण नगरी में राजा कोढ़िया हो गया। अरे। राजा साहब ने कुष्ठ रोग हो गयो। खमा। राजा कोई है, हेणे हमजणों ने पूछे, मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े है। कोई हमजदार आके, राजा साहब, कनी यज्ञ कियोड़ो वे। हाँ। अन थोरे नाम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णार्पण परो करे। अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कानी कम। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। खमा। के किनी यज्ञ कियोड़ो तो पकड़ ने लावो। राजा रा आदमी फिरे, आओ हड़बोन जी, थोरी यज्ञ कियोड़ो? हाँ। हड़बोन जी के ना भाई, मैं तो नोम ही थोरे कने हुण्यो। अरे। पूछ्यो, आओ कस्तूर जी, थोरी यज्ञ कियोड़ो? हाँ। के ना। खमा। महाराज ने पूछ्यो, महाराज, थोरी यज्ञ कियोड़ो? अरे। महाराज के जागणो ही मिनखों रे दिन गिरे, जागणी को जरा। हाँ, सोगन भोंगणी है। यज्ञ तो बड़ी बात है। हाँ। राजा रा आदमी मायूस हो मुंडो उतार रवाने हुआ। अरे। जद एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे राजा रा आदमी नी मोळा की करो? हाँ, मुंडो उतरियो की कर? ये लंगड़ी धरवे जो की करो? हाँ। के मुंडो कहूँ उतरे रे, किनी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो भाळो हो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। अरे। एने के एक रे जोंदा पड़ता ने ओ के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कीधोड़ा है। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मिलियो कोनी। खमा। आपणे गांव में एक एवड़ सारे, हाँ। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा कह रे वणने ही लाओ। हाँ। अब राजा साहब रो आदेश होयो, राजा रा हलकारा गया, एवड़ रे ग्वाळे ने कह्यो, थने रावळे आवणो कह्यो। अरे। उणे हाथ जोड़िया के बापजी, रावळे हालूं तो परो। खमा। पण मारे एवड़ हूनो रे कोनी। एवड़ री नगे कुण राखे? अरे। राजा रा आदमी के रे एवड़ 2 दिन म्हे नगे राख द्यां। हाँ। राजा रा आदमी भले एवड़ सारे। अरे। लेकिन दुनिया में गरज मीठी घणी। खमा। गरज जित्ती कोई वस्तु मीठी है नी। गरज बड़ी बावळी ज्योंकर मोंधा पूत। पूत। ऐ गरज बड़ी है बावळी ज्योंकर मोंधा पूत। अरे। अरे सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। खमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। हे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। खमा। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज इतरी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ। खमा। बाणावली राजा। अरे। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा वियो नी। जेको ने 1 वर्ष तो अज्ञातवास काटणो। हाँ। आपरो नाम बदल। अरे। अन 12 महीना तक राजा विराट उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो। खमा। और भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। अरे। 12 महीना तक रसोई बण काम करणो पड़ियो। हाँ। और सती माँ द्रौपदी। खमा। साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जको ने 12 महीना दासी बण रहणो पड़ियो। अरे। गरज इतरी मीठी वे, राजा रा आदमी के एवड़ म्हे सारां, थूं जा रावळे। और राज कचेड़ी रे मोय पड़ियो। अरे। राजा साहब री नजर पड़ी, राजा कह रे थारी यज्ञ कियोड़ो? हाँ। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथूं बैठा हुआ। अरे। अन हाथ पाउंडा होमे गिया। जान हाथ जोड़िया के बेटिया बाप, 99 यज्ञ कियोड़ा। हाँ। तो मारे नाम माथे एक यज्ञ रो फल तू कृष्णार्पण कर दे। अरे। एवड़ रे ग्वाळे नी तो हाँ कह्यो नी ना कह्यो। थोड़ी देर राज कचेड़ी में ऊभे ऊभे एवड़ रे ग्वाळे विचार कियो। हाँ। के कठी जागण जमे में जाऊं। जावां। कथा कीर्तन में जाऊं। जावां, हाँ। कोई संत महात्माओं कने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आई बात करे, जागण में जाणे हूँ एक पाउंडो एक यज्ञ रे बराबर हुवे है। आ बात हाची है। हाँ। कि बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने पंतरा हुवे। हाँ। अने आज आयोड़ो मौको तुम्हार करो परो। हाथ जोड़ के राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। ब्राह्मण ने बुला, अरे। हाथ में जल भर खमा। और संकल्प भरे, हरि ओम। ओम तत्सत कहतो हुए तो राजा रो शरीर कंचन वे जाणो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे जके भळे हाथ जोड़िया। हाँ। के रे बेटे रा बाप, निंदोणी यज्ञ रो फळ हो। हाँ। एक तैं कष्टाएं पुण कर दियो। अरे। लारे किता रिया? 98। 98। राजा के रे एवड़ा, के थने भळे रावळे आवण रो टाइम मिलेला नी। सतो आयोड़ो। हाँ। एक दो यज्ञ रो फळ, भळे तू रावळे में कष्टाएं पुण कर दे। हाँ। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यूं फोकट में को मिळे न होई, मारे तूमार करणो हो जणो एक ही कियो है। गुरु महाराज के रे बेटा, पइया थोड़ा लेन गयो। गयो। माल घणो लेन आयो। आयो। फेर दियो कम बात। अरे। का कोई दातार मिल गयो? खमा। के बाबजी, नी तो कोई दातार मिलियो। हाँ। नी मैं कनी हाथ फेरियो। फेरियो। इण हेर में एड़ी लहर है, जकी चीज लो जकी दो होना री धड़ी। गुरु महाराज के बेटा, इण नगरी में न्याव कोनी। कोनी। अन अठूं हालो। हालो नी तो कोई पग ढाकतो लारे आयो दिए। दीखे। सेलो के बाबजी, थे को अठे न्याव कोनी, हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भळे कठे कोनी। है कोनी। थोरे जाणो वे तो जाओ परा। हूँ तो 12 महीना दो बर अठे ही रहूँ। अरे। के गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। हैं, गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। और नई नगरी में न्याव रोई भली रे राजिया। गुरु महाराज गया परा, चेलो चार समय ना रह्यो। खमा। काजू री कतली न घेवर न खा खान कई शरीर हाव जो बणियो। हाँ। देवयोग उण नगरी में राजा री रोणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा के शहर रा दरवाजा बंद कराओ। खमा। घर घर री तलाशी लो। अरे। और सोरटों ने पकड़ो। शहर रा दरवाजा बंद कराया, घर घर री तलाशी लीधी। अरे। के दो जणा कोई सोर पकड़ में आया। खमा। ले जान राजा रे हवाले किया, ए सोर है। अरे। राजा कोई सोरों रा उणियारा थोड़ी देखे। हाँ। राजा के ए सोर है, मारे कन क्यों लाया? हाँ। फांसी रे फंदे लटका दो। अरे। दोयों ने लेन गया फांसी रे तख्ते माथे। खमा। तो जको जल्लाद वे पादरी। हाँ। फांसी रो गाळो बणावे। अरे। उणे कांटो ढीलो नी करे, गोंठ लगाई बात फिक्स है। हमें दोयों ने फांसी साड़े, सोर मारियो थाकोड़ा घणा। हाँ। घड़ी घड़ी गाळो गळे में बारे निकळे। राजा रा आदमी आया के हजूर, सोर तो आई है, जिके में कोई फर्क है नी। पण हजूर, फांसी साड़ों कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। अरे। राजा के ढीलो पड़े तो कोई मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। चढ़ावो। है के को इन्होंने छोड़ दो, जके माप रो ढुकी उणने चढ़ा दो। चढ़ावो। राजा रो आदेश हुयो। अरे। सोरटों ने छोड़ दिया। हाँ। राजा रा आदमी विचार करे रे, एकू के आदमी ने अठे ला। हाँ। कणो टेस्ट करो। हाँ। कणो अजमाइश करो। अरे। कणो तुमार करो। खमा। ने गाळो आप लो रो बाजार में। हाँ। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आवो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठूं आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। खमा। अठूं आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। अठूं सूर्य अस्त रो टाइम, दिन बदोण नो टाइम। हाँ। सेलो जी आया बाजार में। हाँ। गाळो गळे में घातियो बेटो फिटो फिट आंगली नी आवे। अरे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। खमा। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मने पतो है नी। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके, जके ने साड़नो। हाँ। इण हेर में थोरे जेड़ो गाळो किने ढूकतो दिए कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, थोरी अंतिम इच्छा वे, हाँ। अंतिम ख्वाहिश वे। अरे। बोलो। बोलो। सेलो के बाबजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो? हाँ। मन ठा पड़ गयो, 16 आना थे फांसी चाढ़ो। मारी आखिरी इच्छा है कि मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। करा दो। के थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो? हाँ, मोबाइल नंबर। के बीजो मने कीं ठा कोनी, थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे है। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। हाँ। गुरु महाराज ने आवता दीठा, सेलो मोळो पड़ियो। मुंडो उतरियो। गुरु महाराज के बेटा, मैं कह्यो तो ने अबकी पड़ी। अरे। के बाबजी, थे बात हाव हाची कही। हाँ। गाळो गळे में आयो, कीकर काढो? कढावो। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो मुश्किल है। अरे। एक उपाय करो जको कामड़ो थाले पड़े तो पड़े है। के कीकर करो? के गुरु सेले आलो नातो हेठो मेलो। हाँ, एक पाड़े। अबे दोई लड़ी जाओ। हाँ। हूँ आवण दूं थारे कनूरे में, थू आवण दे मारे कनूरे में। हमें गुरु सेलो थापा थड़ियो मोड़ियो। अरे। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। खाऊं। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। अरे। राजा आंधो की रे फांसी रो आदेश वे। हाँ। देखो तो कितनी सुपास लावे। अरे। के साहब असला जी, थोड़ी लंबी ओळखाण, मारी फांसी कढो। कढावो। अन ए दोई बेटा फांसी हारू की लड़ी। लड़े है। राजा आवते ही ढोप करी, महाराज ठहर जाओ। अरे। गुरु महाराज हाथ जोड़न ऊभा, राजा साहब, आप नगरी रा राजा हो। हाँ। नगरी रो न्याव करो। अरे। तो बापजी मोरे दोयों रो न्याव करो। हाँ। हूँ गुरु न ओ है चेलो। मोरे दोयों मूं पहला बापजी फांसी किने मिलनी चाहिए? अरे। राजा कह रे, महाराज, थोरो न्याव तो परो करो। हाँ। पण थे एड़ा लड़ी जो थोरा कनूरा राता हो गया। अरे। एड़ो इण फांसी में गुण कहूँ, आ तो को। केवो। गुरु महाराज के गुण नी बात पूछो जणो राजा साहब कीं नी है। हाँ। इणी टाइम फांसी चढ़े उणने धके तीन लोक रो राज मिले। मिले है। जणो सेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूँ। हाँ। अने कायदो मारो है। अरे। हूँ गुरु हूँ। हाँ। पहला तीन लोक रो राज मने मिलनो चाहिए। अरे। मोरे गुरु सेले रे आ लड़ाई। लड़ाई है। राजा ऊभो ऊभो असला जी मन में विचार कियो। हाँ। कि अठे तो एक नगरी रो राज है। हाँ। अन फांसी खाणे धके तीन लोक रो राज मिले। हाँ, हाथों हाथ। अन फांसी ओपोरी मिनख जावे राज करने। अरे। राजा पूछ्यो, महाराज थे बुजुर्ग महात्मा हो। हाँ। बूढ़ा आदमी हो। अरे। थोरे मुंडे हूँ फैसलो करो, आ फांसी किनी? अरे। गुरु महाराज हाथ जोड़ के, राजा साहब, फांसी तुम लाया कोनी। अरे। तो राजा कहे, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाला कौन है? भागो यहाँ से। अरे। महाराज के हम भले फुर फुर खावां, अपने इतरो ही काम। काम हो। दृष्टांत रो भाव है। अरे। माया रूपी फंदो हर मनुष्य रे गले में। हाँ। और लिखियो भी है। अरे। आ माया ठगणी घणी, ठग दियो है देश। देश। अरे जे कोई साधु ठगे माया ने, उण पुरुष ने आदेश। आदेश। अरे माया रो रंग है बादली। अरे। और जामें गुरु संदा दर्शे नाय, माया रो रंग है बादली। बादली। अरे महाराज। क्योंकि महात्मा, काया में हर यूं बसे ज्यूं पथरी में आग। आग। हाँ, काया में हर यूं बसे ज्यूं पथरी में आग। अरे। अरे हरि मिलन री ईर्ष्या वे तो सकमक होने लाग। लाग। अरे माया रो रंग है बादली। अरे। अरे जामें गुरु संदा दर्शे नाई, माया रो रंग है बादली। कई काम क्रोध री बणी बादली, गाज रह्यो अहंकार। कार। अरे आशा तृष्णा खमे बीजली, जिनमें भीन गयो संसार। क्योंकि माया रूपी फंदो हर मनुष्य रे गले में। हाँ। गुरु महाराज कोई सामर्थ मिले तो फंदो निकाल सके। निकाल सके। जणो लिखियो है। अरे। कि जिण घर कथा वे नित हरि री, रिल मिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। प्रथम लाभ गुरु जी रे शरणे, जे कोई शीश नमावे। अरे। अरे 68 तीर्थ ज्योंरे आंगणे, घरे बैठा गंगा नावे। नावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। काम क्रोध मोह अर ममता दुर्मति ने दूर रहवावे। अरे। अरे राग द्वेष पर निंद्रा ने तज दे, एड़ा उपदेश बतावे। बतावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। आवे। जिण घर कथा वे नित हरि री, रिल मिल मंगल गावे। अरे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। अहो भाग्यशाली है। हाँ। जिको आ जागण हुण सके। हाँ। बीजो जागण हुणनो ही हाथ री बात है नी, दोरो काम है। जेके रे पाप घणा चढ़ियोड़ा वे, हाँ। वो जागण कदी नी हुण सके। हाँ। क्योंकि जे जागण में बेई, अरे। तो बीजो रे ने बातें लगाए। हाँ। कि मारे बैठे हुण ले कि धोळा ही आया। हाँ, तावड़े हूँ आएड़ा है। नहीं तो के हमके गौशाला में कुतर बीजी नखाई कीकरो। हाँ। मैं कहूँ बोला रो बोला, के बापजी थोरी बात करता मैं। हाँ। मैं कुतर कदे खाता। खमा नाश्तो थोड़ी है। अरे मद वे अमृत के समाना, समन खावे तज दे प्राणा। प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। है तो इत्तो मीठो है। अरे। पण है तो कुत्ते ने सटायो है नी। हाँ। जाणे पट बंदूक री गोली पाई। हाँ। मरणो पड़े। अरे। और माखियों राजी होए कहणो। गंदगी हूँ। जठे गंदगी ज्यादा होई, उठे माखियों ज्यादा होई। अरे। पण घी रे नेड़ी जाई माखी। हाँ। घी री सुगंध आवते ही माखी रा पोंखड़ा काम करनो बंद कर दे। बेटी हैंग हो जाए। हाँ। अने बेटी बबलिंग करती करती पड़ी घी रे मों पड़ते जण हा निकलियो। अरे। माखी रे लिए घी है वो जहर है। जहर है। तो हाँ। ज्यों ही जेके मिनख रे घणा पाप चढ़ियोड़ा है, अरे। वो जागण कदी हुण नी सके। परो जाई तो उन्हें पाप उन्हें बेवा को दे। हाँ। उन्हें बूकियो घर ले जाई ठड़ 3.5 किलोमीटर आगो। हाँ, उली ऊभो नी रहे। हाँ। इन वास्ते कह्यो। अरे। कि भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे, आवे। जिण घर कथा वे नित हरि री, रिल मिल मंगल गावे। गावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। तो खीर खोंड रा अमृत भोजन संतों ने जीमावे। अरे। पण लूखा सूखा और अलूणा रुस रुस भोग लगावे। लगावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। कि महाप्रसाद देवन दुर्लभ, संत सदाई फल पावे। पावे, पावे। महाप्रसाद के सत्संग रे बाप। हाँ। आ देवताओं लिए दुर्लभ। खमा। महाप्रसाद है देवन दुर्लभ, संत सदाई फल पावे। अरे। और दुष्टी नजर पराई हेरे, वो विरथा ही जलम गमावे। गमावे। अरे भाग ज्यों रे संत ब्राह्मणा आवे। ये तो भाग री बात है। हाँ। भागे खेती नीपजे, भागे दूजे गाय। गाय। अरे बिन भाग परशुराम खाधोड़ो ही घिर जाय। भाग में लिखेड़ो नहीं वे तो कईं खाधोड़ो वे तो बेटी पाछी उल्टी हो जाए। हाँ। पसावणो हाथ री बात है कोनी। कवि दृष्टांत दियो, ज्यों मंदिर वे न मों पूजा नी करो तो मंदिर हूनो है। मठ वे न मों मेहनत नी वे तो मठ हूनो। हूनो। गांव है न गांव रे मों गांव धणी नी है, अरे। तो गांव हूनो। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाला नी है, अरे। तो दरखत री शोभा वे कोनी। और तालाब कितो ही सुंदर है, अरे। लेकिन तालाब में पानी नी है तो तालाब री शोभा वे कोनी। अन अरबों खरबों री माया है, अरे। पण घर में औलाद नी है तो माया सब अलूणी है। और घर कितो ही सुंदर बणियोड़ो, अरे। लेकिन घर में लुगाई नी है तो घर हूनो। हूनो। सच बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी वे दामणी, कवि गंग कहे सुण शाह अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। अरे। ठीक उणी प्रकार। अरे। मिनखा जन्म ले। खमा। गुरु नहीं किया। अरे। तो मिनख रो जन्म अधूरो। लिख्यो भी है। अरे। कि रवि से पंचम नहीं किया, तृतीय कां से होय। हो। अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कां से होय। रवि कह्या करे हूरज वार ने। अरे। और हूरज वार ऊं पांचो वार है कांई? गुरु। के थे मृत्युलोक मांयने गुरु ने किया। अरे। और तृतीय कां से होय? खमा। तृतीय के तीन ने। अरे। अन हूरज ऊं तीसरो वार है कांई? बुध। मंगल। अरे। कि गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार वे नी। और बैठो सप्तम भोगवे। अरे। सप्तम के हात ने, अन हूरज ऊं हातों वार है कांई? शनि। शनि। के गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 बरां शनि बाबो लागोड़ा है। और चतुर्थ कां से होय? चतुर्थ के चार ने। अरे। अन हूरज ऊं चौथो वार है कांई? बुध। बुध। के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि सुधि रो प्रकाश वे कोनी। और लिखियो भी, गुरु बिन माला फेरता, गुरु बिन देता दान। दान। दान नहीं है काम का, तुम वाचो वेद पुराण। पुराण। राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। और तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे है आधीन। आधीन। कबीर साहब कहवे, अरे। जब तक कन्या रहवे कंवारी, नहीं पुरुष का बेरा। बेरा। नहीं, जब तक कन्या रहवे कंवारी, नहीं पुरुष का बेरा। बेरा। अरे है आठों ही पोर आळस में खेले, वो खेले खेल घणेरा। घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। कन्या नाम है आत्मा रो। अरे। गुरु नहीं किया जेड़े अपनी आत्मा है वा कंवारी। अरे। और लिख्यो भी है, सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में हाण। हाण। सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में हाण। हाण। अरे धोरे बम्बी पड़ गई, तू बाग पियो मत जाण। जाण। अरे। और जदे कहवे कबीर साहब, अरे। कि मृग री नाभ बसे किस्तूरी, नहीं है मृग को बेरा। बेरा। कालियार मृग वे। अरे। एक नाली रो मृग वे। खमा। अन उम्र ऊं ज्यादा जीवे। अरे। जणों ने नाभि रे मों कस्तूरी पाके। पाके। पण मृग ने बोध नहीं वे, जणों वो घा हूंगतो फरे। अरे। कि सुगंध अठे आवे, अठे आवे, यूं नहीं म्हारी नाभि में ही दे। अरे। मृग री नाभ बसे किस्तूरी, नहीं है मृग को बेरा। बेरा। अरे रनी वनी में फरे भटकतो, हूंगे घास घणेरा। घणेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। और अरे। कि जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को बेरा। अरे। ऐ जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को बेरा। बेरा। और चकमक चोटों लागे शब्द री, फेंके आग सपेरा। गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। फिर लिखियो। अरे। कि रामानंद मिलिया गुरु पूरा, दिया सब टकसाळा। साळा। अरे कहत कबीर सुनो भाई संतों, मिट गया घोर अंधेरा। अंधेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदिरियो सूनो, नहीं वस्तु का बेरा। पण गुरु नहीं किया जेड़े मिनख रो जन्म अधूरो। अरे। लेकिन गुरु ही कुछ सामर्थ मिले। खमा। अन धके बर्तन ही कोई हाजो होवे। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार है। बोलो, सेले में कई लखण वे। हाँ। दीनी ती पण लागी कोनी, बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया, पण सेले में रह गयो। जागो म्हारो भाग, गुरु जी घरे आया। अरे ज्ञान री बाळद भर लाया है, लो आज म्हारो भाग, गुरु जी घरे आया है। ओ भाग्य वे। अरे। जणो संतों रो पदार्पण वे। खमा। और है इण सत्संग, इण जागण हारू और, अरे, संतों रे दर्शन हारू। हाँ। देवता भगवान ऊं प्रार्थना करे। अरे। हे भगवान, एक बार मृत्यु लोक रे मों, हाँ, धरती रे माथे, अरे, मिनख जन्म परो दो, हाँ, तो थोड़ी देर संगत हुणन आ जाऊं और संतों रा दर्शन कर लो। आपे किता भाग्यशाली हों, भगवान आपने मिनख बणाया। अरे। इणूं मोटो काई भाग वे। हाँ। कई तात मिले, पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मनवांछित फल पाई। पाई। लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई। अरे। और सुंदर और सभी मिले भाई, संत समागम दुर्लभ भाई ओ भाई। भाई। इण वास्ते अरे। मौजीराम जी महाराज के खमा। एक ज्ञान री बाळद भर लाया है, लो आज म्हारो भाग, गुरु जी घरे आया है। कि खुलिया हीरा देवे अण तोलिया। अरे। अरे साध सती रे अवधे आया है, लो आज म्हारो भाग, गुरु जी घरे आया है। तो कि पैसो नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे। देवे। अन सब ने देवे एकण सारा रे, लो आज म्हारो भाग, गुरुजी घरे आया है। गुरु महाराज कने समभाव वे, क्यों कबीरा खड़ा बाजार में, सबकी मांगे खैर। खैर। और ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं बैर। कोई भाव वे संतों रो। हाँ। इण वास्ते महापुरुष लिख्यो भी है। अरे। कि ले ले हीरा संतों रा घर भरिया। खमा। अने आळसिया यूं ही रह गया रे, लो आज म्हारो भाग, गुरुजी घरे आया है। तो भागशाली वे, क्योंकि महापुरुष लिख्यो, भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग। भोग। आई भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग। अरे। अरे आम फळे वैसाख में, काग कंठ हो जावे रोग। अरे अठूं जेठ वैशाख रो महीनो, आंबा आंबलियों पाकी, ने हाडे रे घोंटे में रोग होया करे। अरे। कंठ वेल हो जावे। हाँ। और उनी रुत जाई। हाँ। और नीमड़े मां निबोलियों पाकी, घोंटो हाडे रो सही हो जाए। ठीक हो जाए। उन्ने नीमड़े वाली निबोलियों लिखियोड़ी वो दाखवान कदी खावे। अरे। हैं? मद वे अमृत के समाना, सवन खावे तज दे प्राणा। अरे। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। अरे हेत इतो मीठो वे। अरे। पण हेत कुत्ते ने सटायो है ने, हाँ। जण पट बंदूक री गोली भाई। अरे। मरणो पड़े। खमा। और माखियों राजी वे कहणो। गंदगी हूँ। गंदगी हूँ। जठे गंदगी घणी होई, उठे माखियों घणी होई। अरे। पण घी रे नेड़ी जाई माखी। हाँ। अन घी री सुगंध आवते। खमा। माखी रे पोंखड़ा काम करनो बंद कर दे। अरे। बेटी हैंग हो जाए। हाँ। अन घी रे नेड़ी भोड़ो खान पड़ी, घी रे मुंह पड़ते जोणे हाँ निकलियो। अरे। माखी रे लिए घी है वो जहर है। जहर। मिश्री वे अमृत से प्यारा, खरजो खावे खातो जावे मारा। मारा। अरे काग खावे नीम फल खारा, द्राक्ष पाके कंठ रोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। हाकर रे नवाते मिश्री। हेत रे जैड़ी जैड़ी मीठी। हाँ। पण हाकर थे बसेरी तक मेल जो हूँ ही कोनी। हाँ। उन्हें ठाए खावते सीधो हार्ट फेल होय। होय। हैं? जहाँ कथा होती हर की, वहाँ सुरत रहवे नी नर की। नर की। अन का हुए अन का बातों करे घर की। घर की। अरे करन लगे कुष्ठ रोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। जके मिनख रे पाप घणा चढ़ियोड़ा वे, अरे। वो जागण कदी नी हुण सके। हाँ। पर वो जाई तो लारे लारे बेन बीजोड़े नी बातें लगाए। हाँ। कि मारे बैठे हुण ले के धोळा तावड़े हूँ आया। हाँ। अन का बात करी, आओ गायों रे कोतर बीजी, हावळ किनी, मैं आई रो विनोद है। अरे। एको बोला रो बोला के बाबजी मैं तो थोड़ी बात करता। हाँ। हमें वे साहब कुतर कदे खावता। अरे। हैं? जहाँ अप्सरा गण का गावे, वहां जाए सारी रैण गमावे। अरे। हैं, जहाँ अप्सरा गण का गावे, वहां जाए सारी रैण गमावे। खमा। अरे कहे कबीर भाग से पावे। अरे। सत्संग भाग से, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। भाग री बात। अरे। ने भगवान विष्णु लक्ष्मी जी आपस में थोड़ो झगड़ो हो गयो। हाँ, लड़ाई होगी। लक्ष्मी जी के मृत्युलोक में भगत है मारा। हाँ। अन भगवान विष्णु के थोरा भगत कोनी। तो? भगत है जका मारा है। अरे भगवान विष्णु के थोरा भगत कण के, भगत तो मारा है। लक्ष्मी जी के थोरा भगत कोनी, कोनी, उठे तो भगत है मारा है। हाँ, लक्ष्मी रा। ऐ पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं। अरे। अने पैसे बिन लोक वाकी हुई हंसाई है। खमा। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। रंग। अरे कलजुग के समझ में तो पैसे की बड़ाई है। बड़ाई है। अरे। तो महात्मा लिखे एक भजन में कहवे, ये जागा म्हारा भाग, हे गुरुजी घर आया। ये ज्ञान री बाळदी भरी लाया जी रे लो, हीरा री बाळदी भर लाया जी रे लो। आज म्हारो भाग, ये गुरुजी घर आया। हीरा ये देवे ने अण तोल्या। बोलिया हीरा ये देवे ओ अण तोल्या। ये साध सती रे अवधे आया जी रे लो। साध सती रे अवधे आया जी रे लो। आज म्हारो भाग, हे गुरुजी घर आया। आज म्हारो भाग। हे आज म्हारो भाग गुरुजी घरे आया रे। ए ज्ञान री बाळद भर लाया जी रे लो। ए ज्ञान री बाळद भर लाया जी रे लो। आज म्हारो भाग ए गुरुजी घरे आया। आ ले ले हीरा संतों रा घर भरिया। अरे ले ले हीरा संतों रा घर भरिया। ए आळसिया यों ही रह गया जी रे लो। आळसिया यों ही रह गया जी रे लो। आज म्हारो भाग ए गुरुजी घर आया। आज म्हारो भाग गुरुजी घर आया रे। ए हीरा री बाळद भर लाया जी रे लो। ए हीरा री बाळद भर लाया जी रे लो। आज म्हारो भाग ए गुरुजी घर आया। महाराज। लक्ष्मी जी के उठे भगत म्हारा है। हाँ। तो आज तुमार करो। अरे। भगवान विष्णु भगवा कपड़ा पहरिया। हाँ। साधु रो रूप बणायो। अरे। अन कोई हेर में आया के हेठों रे बंगले धके जान अलख लगाई। अरे। अलख। खमा। वो सेठ बारे आयो के सेठ, थोड़ा पाणी पिला दे। हाँ, जल पिलावो। के मावजी मों पधारो। के ना भाई, हम ये साधु हों। हाँ। काले लागे सोमासो। अरे। तो बढ़िया जगह देख सोमासे बेहों। हाँ। पछे 2 महीना अठी अठी फिरों कोनी। तो हेठे के बाबजी, केनो टेंशन, मारे मकान में लंबो चौड़ो मकान में जगह घणी, सगवड़ घणी, व्यवस्था घणी, आप मारे घरे ही सोमासो कर दो। अरे। भगवान विष्णु साधु रूप में कह रे, तू चार जणा गोम रो ने बुला दे। हाँ, बूढ़ियों ने बुलाओ। मैं बैठे पछे उठोंला कोनी। हाँ। के बाबजी, थाने उठणो के कोनी। अरे। आप बिराजो। हाँ। भगवान उठे चतुर्मास में बैठ गया। खमा। लक्ष्मी जी भगवा कपड़ा पहरिया। अरे। जोगण नो रूप धारण कियो। हाँ। उन हागी हेठों रे बंगले धके ने लक्ष्मी जी आन अलख लगाई। अरे। अलख निरंजन। खमा। सेठ बारे आयो के सेठ, थोड़ा पाणी पिला दे। अरे। के बाबजी मों पधारो। के ना भाई, मैं साधु हूँ, काले लागे सोमासो। हाँ। बढ़िया जगह दे, सोमासे बेहों, पछे 2 महीना अठी अठी फिरों कोनी। हेठ मों गयो, पाणी री झारी भर लेन आयो। अरे। लक्ष्मी जी के बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करों नी। घाल दियो झोली में हाथ। हाँ। चांदी री गिलास निकाली। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, इसमें डाल दे। खमा। वा गिलास पाणी भराई, दो ही गुटका लेनी, फन गिलास फेंकी। अरे। अन हेठे के बाबजी, हाथ में सूट गई कहूं बात? हाँ। के भाई, एक बार बर्तन ने काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लो नी। तो के बाबजी मों पधारो, थोड़ो भोजन कर लो। अरे। के ना भाई, मैं तो धापोड़ा हूँ। हाँ। के दो कोळिया ही लेजो। अरे। दो ग्रास लेजो। खमा। मों गया, एक थाल सजेड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी हुई। अरे। लक्ष्मी जी कह रे, हेठ, मैं पहला ही कह्यो ने, बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करो कोनी। घाल दियो बीजोड़ी झोली में हाथ। अरे। होने रो थाल निकालियो। हाँ। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, इसमें डाल दे। अरे। उणमें भोजन परोसियो। हाँ। दो ही ग्रास लेन पड़िया पतला वाली थाली कीकर फेंको? हाँ, डिस्पोजल वाली। फन वो थाल फेंकियो। अरे। हेठे के बाबजी, के थने कह्यो ने, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार बर्तन ने काम में लो नी। Use and throw. अरे। यूज में लेन फेंक दिया करो। खमा। अरे हेठ ऊभे ऊभे विचार करे, ए महाराज अठे सोमासो परो करे। हाँ। तो कई थाल, कई गिलासों भेळी। के बाबजी, मारे उठे एक बीजा महाराज सोमासे बैठा है। हाँ। अन थे ही बाबजी अठे ही सोमासो कर लो। कर लो। लक्ष्मी जी के एक घर में दो मता नी हाले। अरे। का तो उण बाबे ने काढ बारे। हाँ। तो मैं बों सोमासे, नी तो मैं मोरे साहब रविंद्र साहब कहे उठे सोमासो कर ले। करो। हेठ मों गयो जान भगवान विष्णु के बाबजी। हाँ। के हाँ। बोलो। बाबजी, के हाँ। बोलो, बोलो। के बाबजी, मारे उठे एक बीजा महाराज आया। हाँ। जको आखा करान मेल दे। अरे। के ना बाबजी। तो? अठे सोमासे बेणा वणा। हाँ। जको मारे भाई रो घर रियो, थे उठे बो परा बाब सोमा। हाँ। अरे भगवान विष्णु कह्यो, मैं पहला ही कह्यो तो नी, चार गांव रा ने बुला दे। अरे। के बाबजी, होरा होरा जाओ तो ठीक है, नी तो सोरों ने हेलो करूं मैं। हाँ। भगवान विष्णु निकलिया बारे, लक्ष्मी जी मोय बड़िया, लक्ष्मी जी ने हंसो आयो। अरे। लक्ष्मी जी इशारे इशारे में के, कहता ने मोरा भगत देखो धक्का देन काढे। अरे। उण टाइम भगवान विष्णु है, विष्णु द्वारे गया। अरे। तो भगवान विष्णु टाळ लक्ष्मी जी रे कोनी। हाँ। 2 घंटा लक्ष्मी जी, 9 2 11, 11 दिया 33। विष्णु द्वारे। अरे। सेठ सुबह उठियो। हाँ। नी तो उठे लक्ष्मी जी, हाँ। नी भगवान विष्णु। विष्णु। दीवार रे माथे एक नोमो लिखियोड़ो देखियो। अरे। हेठ रो नोमो हूजो। अरे। माथे दीवार माथे नोमो लिखियोड़ो, सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। हैं, सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नहीं राम। राम। अरे महाराज। तो ए भाग टाळ वे कोण? भगवान सूर्य। अरे। नव शीश 18 चरण, जीव तीन भुज चार। चार। और तुलसी ताको सिमरिये, तां बिना घोर अंधार। नव माता। हाँ। तीन जीव। अरे। सूर्य भगवान है। हाँ। रथ में घोड़ो है, घोड़ो तो एक है। अरे। लेकिन उणने माता हात है। हात। जिणने सपताल घोड़ो कह्या करे। अरे। और एक उणरो रथ हाके सारथी। हाँ। एक माथो उणरो, किता? दो। हाँ। और एक सूर्य भगवान रो माथो। अरे। ये तीन। हाँ। जीव तीन हो गया। अरे। और नव शीश 18 चरण, जीव तीन भुज है चार। चार। और तुलसी ताको सिमरिये, तां बिना घोर अंधार। धरती रे माथे सूर्य उदय नी हुवे तो अंधारो रहे। हाँ। और प्रभात रो मंगल आरती रो टाइम हो। अरे। ब्रह्म मुहूर्त रो टोणो हो। खमा। अन कोई जागण में गया नी अठे उठन। हाँ। मोटे दिन तो हमें उगण आलो, खासी देर होगी। हाँ। जड़े है शमशेर रे कानों में आवाज गई। गई। शमशेर के दिन उग्या, आ कहूं भला। मने ठा ई कोनी अजे। शमशेर दौड़न गई कोसरी कने। अरे। के कोसरी मासी, दिन उगे हाची बात है, कूड़ी बात है? हाँ। कोसरी के बाया, मैं तो दिन उगोड़ो देखियो कोनी। तो किने पूछो? के अपणा बूढ़ा माजी बैठा। हाँ, बड़ों ने पूछो। बड़लों रे ऊंधी लटक्या करे बागलो। अरे। बागल ने जान पूछ्यो, माजी, दिन उगे हाची बात है, कूड़ी बात है? अरे। वा के मैं तो बूढ़ी होगी, बर 95 लिया, मैं दिन उगोड़ो देखियो नी। तो किने पूछो? के अपणा राजा है, उणने पूछो। अरे। तीन ही मिल गई गुगू राजा कने। खमा। गुगू राजा ने दिन उगे पछे दीहे कोनी। औंधे औंधे मेले दिन कणो उगे। अरे। औंधे री लकड़ी औंधे पकड़ी, खड़िया उजड़ जाय। जाय। कर रीस शमशेर सड़ी, सुण कोसर मेरी बात। बात। और दुनिया के दिन उगसी, हमें भोर भई परभात। परभात। अरे भोर भई है परभात, सुण मेरी बागल दादी। दादी। तीनों मिल मतो कियो, गया गुगू री गादी। गादी। बिन देख्या बातड़ी मैं कैसे कह देत। अरे। और तुम तुम्हारे घर जाओ, दुनिया रे सचपेत। और दुनिया रे सचपेत, औंधले धूम मचाई। अरे। अरे कहे कबीर सतगुरु बिना गैलो सूझे नाई। गैलो नाम रस्ते रो है। अरे। गुरु महाराज बिना रस्ते री जाणकारी वे नी। वे नी। अरे। क्योंकि दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। अरे। चतुर्भुज की ऐसी महिमा, शंख चक्र गदा पदम धरे। अरे। अरे अजामील गज किनका तारी, बैकुंठों में वास वसे। वास वसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। दो घड़ी रो अंधारो हुवे। हाँ। अन उठन मुंडे हूँ राम जी रो भजन कियो हुवे। अरे। एक नाम परो लो। हाँ। तो सहस नाम अपणे खाते चढ़े। जुड़े है। सहस कह्या करे 1000 ने। हाँ। एक मुंडे हूँ नाम ले तो 1000 नाम अपणे खाते चढ़े। हाँ। क्योंकि प्रभात रो टाणो हुवे, ब्रह्म मुहूर्त रो समय हुवे, भगवान रो सीधो कांटेक्ट हुवे। अरे। इण वास्ते कहवे। खमा। तो के किनी है आ बात, हाँ। हाची है, कूड़ी है? अरे, किनी आ जाण होयोड़ी है। होयोड़ी है। महापुरुष बड़ी सुंदर लेखनी लिखी और कहवे, आठों ही पौर दुनिया ने लूटे, सुख भोगे शरीर। अरे आठों ही पौर माया में हारे, वो बण बैठो पांचों पीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिण रे बाण लागा गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं है शब्दों रा तीर। हे भगमा रंगिया मन नहीं रंगिया। अरे। अरे सूंट रह्यो सब सीर। सीर। ओ घर त्याग बहु घर झेलिया, नहीं बुद्धि नहीं धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिण रे बाण लागा गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। के भीतर में भरमों रा कीड़ा, बारे बणियो है फकीर। अरे। अरे भीतर में भरमों रा कीड़ा, बारे बणियो फकीर। अरे ए हाल है फकीरों रा झूठा, कोई संत वो तो कर दो धीर। धीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। जिण रे बाण लागा गुरु गमरा, उणे मार लियो मन मीर। अरे। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। अहीं धन सुखराम मिलिया गुरु पूरा, योगी मस्त फकीर। अरे मस्त दीवाना ज्यारे लागे नहीं बाना। अरे। अन ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। ईश्वरदास जी महाराज। अरे। एक तो अपणे अठे ईश्वरदास जी हुआ। हाँ। बादरेश गांव में। और एक ईश्वरदास जी हुआ जोधपुर आगे है, बिराई गांव है। हाँ। जिण गांव रा प्रवीण संत हुआ। अरे। आपणे अठे तो ईश्वरदास जी महाराज दो जणा है, मरियोड़ों ने सजीवण करिया। हाँ। ईश्वरदास जी है, पहलो नाम परमेश्वर रो, जग मंडियो है जोय। जोय। नर मूर्ख समझे नहीं, पछे हरि करे जकीज होय। होय। कहे, सांगा जल थल ऊपरो ईश्वर तणी है आवाज। आवाज। अरे सांगा जल थल ऊपरो ईश्वर तणी आवाज। अरे। अरे बेगो आ बळण कर कोंबल बख्शण काज। काज। ईश्वर घोड़ा हाकिया भवसागर रे मांय। मांय। अरे ओ तारण वाळो तारसी साईं पकड़ी बांय। बांय। अरे महाराज। लिखे। अरे। चंदन उगो हरिये बाग में, हेली हरख रही बन राय। राय। ओ तपसी भले उगियो, आवे सुरंगी वास। वास। आप तरे अवरों ने तारसी दया घणी घट मांय। घट मांय। संतों कीधे संत री हेली है, आवागमण मिट जाय। सज्जन पुरुष, गुरुमुखी आदमी और एक चंदन रो दृष्टांत दियो महात्मा। अरे। और नुगरे आदमी ने बोड़े महाराज दृष्टांत दियो। खमा। केवे बांस उगो है, पर्वत उगो पापी बांसड़ो, हेली थरक रही बन राय। राय। है पर्वत उगो है पापी बांसड़ो, हेली थरक रही बन राय। अरे। अरे ओ कपटी क्यों उगियो कपट गांठ घट माय। माय। अरे आप बळे अवरों ने बाळसी अग्नि घणी घट माय। घट माय। और संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे महाराज। दव लागो डर डूंगरों, पछे मिल गई झाळो झाळ। झाळ। बोड़ो है घणो वे न जठे आपस में टकरी जणो आग पकड़े। अरे। ज्यों है दव लागो डर डूंगरों, हेली मिल गई झाळो झाळ। झाळ। नुगरा पंखेरू सब उड़ गया, उठे हंसा बैठा आय। हंस आन बैठो। हाँ। वो चंदन है मुंडे हूँ बोल केवण लागो हंस ने। बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? राज। अरे मैं बळूं हूँ पोंख्यों बायरा, मोरी जड़ों है प्यालों रे माय। ए भाई थारे पोंखों है, थू उड़न अठूं जा परो। हाँ। थू मोरे वेळो क्यों बळे? अरे। वो केवण लागो, फळ खाधा पत्ता मरोड़िया, मैं अठ रमिया डाळो डाळ। डाळ। फळ खाधा पत्ता मरोड़िया, रमिया डाळो डाळ। अरे। अरे थे बळो न मैं ऊबरो, पछे जीवणो किताक काळ। काळ। संतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। बे अठे रमिया घणा डाळो डाळ। अब मैं तो है ऊबरो, थे बळो जणो पछे मैं ऊबर ने कहूं धोळो दिनकर। अरे। हंस और चंदन नो आपस में असला जी प्रेम देख खमा। भगवान इंद्र मेहरबान हुआ। अरे। पाणी री पोठों पड़े। हंस चंदन रो प्रेम देखने पछे दूधों रा बूटा मेष। मेष। हंस चंदन रो प्रेम देखने दूधों रा बूटा है मेष। अरे। अरे केवे है कबीर सा धर्मी दास ने उठे नित नित नवला नेश। अरे संतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाय। अरे महाराज। एक बार देव ऋषि नारद भगवान मृत्यु लोक में पधारिया। अरे। और एक कोई हेठ और एक घरे जान अलख अलख किया। अरे। वो सेठ गयो, आदर सम्मान कियो। अरे। अब वो है बढ़िया हगड़ी सेवा करी। हाँ। हमें जितरी बार भगवान आवे मृत्यु लोक में, इतरी बार ही उण हेठ और घरे जावे। जावे। क्योंकि प्रेम रो बंधन एक एड़ो अटूट बंधन है। हाँ। जठे है मन लाग जावे ना। अरे। पछे तो ए मिलियो टाल नशो नी वे। हाँ। हमें जितरी बार आवे, इतरी बार उण हेठ रे घरे जावे। हाँ। तो अपने में बूढ़ियों री कहवत है अरे। कि भाई रोज रोज भेळा रहो नी, हाँ। मुंडे रो लोही परो मळे तो सुख दुख री बात कर सको। कह सको। वो हेठ के बापजी, थे भगवान उठे कदी जाओ? हाँ, विष्णु द्वार। तो के रोज उठे तो मारी हथाई वे। हाँ, वो तो रोज सभा वे, उठक बैठक ही उठे। हाँ। तो बापजी एक बात मारे पूछनी। अरे। काई पूछनो बता? खमा। कि बापजी मारे बीजो कोई कमी कोनी। हाँ। पण हेर माटी री कमी है बापजी, टाबर कोनी। हाँ। अरे घणी पूछूं, आ बात क्यों नी पूछूं? थाऊ मारो प्यारो चेलो। अरे। काले थारे पूछन आऊं। हाँ। भगवान विष्णु द्वारे गया। अरे। विष्णु भगवान बिराजिया, विष्णु भगवान ने के बापजी मारे एक मृत्यु लोक में हेठ मारो चेलो है। हाँ। उने बापजी टाबर कोनी। अरे। भगवान विष्णु के ओ डिपार्टमेंट ऊपर कने कोनी। तो? ओ खातो है कोनी। हाँ, तो? तो कने बेदाता कने। हाँ। तो बुलाओ बेदाता ने। अरे। बेदाता ने बुलाया, बेदाता आपरा चोपड़ा देखिया। खमा। और बेदाता चोपड़ा देख, हाँ। क्योंकि उण मृत्यु लोक रे सेठ रे किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। है नी। अरे। भगवान नारद आया मृत्यु लोक में, उण सेठ रे घरे गया, सेठ बड़ो राजी हुयो। हाँ। कि आज तो भगवान मारे बात पक्की पूछन आया है। पूछन आया। कि बापजी थे मारे बात पूछी? अरे। कि भाई भगत पूछी, पण थारी किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। सेठ विचार कियो रे, एड़ा ही कोई कर्म किया। हाँ। भगवान ने धन रो रुखवाळो दियो कोनी। अरे। कोई बात नी, ओ तो जमारो हुदारो। हाँ। मोटे मणियों री माळा लीनी हाथ में। अरे। भगवान रो भजन करे। खमा। और भगवान नारद पाछा बैकुंठपुरी में गया है। अरे। अन माह पोह रो महीनो। हाँ। अन रात रो मूसलधार बरसात पड़े। अरे। अन माह रे महीने बरसात महीने उने काई कहो पे? मावठो। मावठो। हाँ। मूसलधार बरसात पड़े। अरे। देखो गांव री गलियों में 3-3 फुट पाणी बे। बेवे है। अर भाकर री खळा में कुटिया बणियोड़ी घास फूस री। हाँ। महात्मा कोई तपस्या करे। अरे। अन वो माथे झड़ लागो, जको पूरो धूणो भरीज गयो पाणी। अरे। आधी रात रो टाइम हुयो, महाराज ने चिलम री बायड़ आई। खमा। तो ए माचिसों न लाइटर ए तो हमें बापरिया। हाँ। थे बूढ़ियों ने पूछो। अरे। बा आधी कुर्सी लेन पाड़ोही उठे लावण ने जावणो पड़तो। उधारो। अन लुगाई री आई पेसाण होती, सूले रो बायदी न पळींडे रो पाणी। पाणी। ओ कदी ए सतीवत लुगा कदी भीतर को देते। हाँ। महाराज ने बीड़ी री बायड़ आई, महाराज की बादी हळगाऊं कहणो। हाँ। हैंग धूणो ही पाणी भरीज गयो। अरे। महाराज उण यहीं शहर रे उण गांव रे मों फरे। खमा। आवाज लगावे, एक थेपड़ी दे, उणे एक बेटो, दो थेपड़ी दे जके रे दो बेटा। दो बेटा। अरे। जेड़े जिणने तृष्णा लागोड़ी वे, हाँ। उणने रात रो नींद आवे कोनी। अन का पछे नव जणों ने रात रो नींद आवे कोनी। एक तो झूठ बोलण री आदत हुए। हाँ। अन दिन में एक बार मुंडे हूँ झूठ नी बोले, जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन का पछे असरा जी आगी पासी करणी आदत हुए। हाँ। जके रे कासड़ो करणी आदत हुए। अरे। अन दिन में अठी री टपाल अठीने नी दे, जेड़े उणने नींद नी आवे। अन का प्राइवेट होम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे कोनी। अन या पतिव्रता लुगाई हुए। अरे। अन उणरो घरो धणी बिछुड़ जावे। हाँ। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। अन या मोंगीलाल घणा आवता। अरे। माथे कर्जो घणो हुए। हाँ। उण मिनख ने नींद आवे कोनी। हाची बात। हाची। हाची कटे पासा देवा री नीत हुए तो, नी तो हूँ तो बोला ही फटाट कोंदे। अरे। अन या खने हुए, घणो उण मिनख ने नींद आवे नी। अन या घर में बेटी हुए मोटी। खमा। अन बाप री सामर्थ्य नी हुए उण बेटी ने परणावणी। हाँ। उण बाप ने रात रो नींद आवे नी। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बधवा रो टाइम वे, जिके रे घर में भोजन नी बणतो हुए। अरे। तो भूखों ने नींद आवे कोनी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोग पराई होंस रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार थी मोटी थी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुणी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणो। नव जणो। अरे। तो जिणने तृष्णा लागोड़ी वे, जिणने उमंग लागोड़ी वे। हाँ। उणने नींद आवे कोनी। हेठोणी वा जागती, हेठोणी हेठों जगाया। हाँ। कि बारी कुण है लकड़े गली में, एक थेपड़ी दे तो एक बेटो, दो थेपड़ी दे तो दो बेटा। हेठ के बोली बोली हुई जाए, बाबो कने कौन से मोन है? हाँ। देखो बेटा परा दे। अरे। अरे हेठोणी कयो खर्चो कऊं लागे म्हारे अठे, थेपड़ियों घणी पड़ी। हाँ, पिंडारा तीन है। तीन पिंडारा करियोड़ा। हाँ। के थारो जीव नी रहे तो जा देन आव रे। हाँ। हेठोणी की दो थेपड़ियों महाराज ने झलाई। अरे। महाराज रे दिल हूँ आई शब्द निकलियो, संतों रा वचन कदी खाली जावे नी। जा बेटा, आज हूँ नवे महीने थारी दो गीगिया होई। होई। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। अबे आई नवे महीने तो है, हेठोणी रे बेळो होयो, बेळो असरा जी दो गीगिया होया। ठीक। फूटरा। हाँ। अब हेठोणी कमी क्या नी, होने रा पालणा, रेशम री डोरियां। डोरियां। अन बीच में हेठोणी बैठी, घड़ी तो इण पालणे री डोरी खोंचे न घड़ी इण पालणे री डोरी। पालणे री। तो देव ऋषि नारद भगवान पधारिया। हाँ। नारद भगवान मृत्यु लोक में आवता जणो तो उण हेठ रे घरे जावता। हेठ रे घर रे मों पड़न ढूका न टाबरों ने हींडता दीठा न भगवान एकदम ब्रेक लगाया। अरे। के रे बीजे रे गांव में घर में आयो रो, कहूं बात? बात कोई है? जड़े तो हेठ दौड़िया, हमें बावजी पधारो, पधारो। हाँ। अरे कहूं पधारो है, टाबर किण लायो, सोरी कन लायो? खमा। के बावजी किणी सोरी को कीनी। हाँ। ए तो दो थेपड़ियों रे बदले मिलिया। मिलिया है। उण टाइम भगवान नारद उठूं रवाने होया, वो हेठ लग रे बावजी ऊभा रो, थारे कोई चा कॉफी, कोई ब्रेकफास्ट नाश्तो बणाओ। हाँ। के तू मने जावा दे। अरे। गया बैकुंठपुरी में जा भगवान विष्णु लड़ना मोंडिया। अरे झगड़ो मोंडियो। झगड़ो मोंडियो, मारे मृत्युलोक में एक ही सेलो है, वो ही थाने बावजी हावे कोनी। हाँ। भगवान के रे एड़ो नारद होयो कहूं, रियो बळे एड़ो काई? हाँ, दोते क्यों करे? के बावजी तो के थे कहता ने उणे किस्मत में बेटा लिखियोड़ा कोनी। हाँ। मारी आंखों दो पालणे में टाबर हींडतो देखन आयो, प्रत्यक्ष ने प्रमाण नी कोई जरूरत है नहीं। भगवान विष्णु के रे नारद, आपों ऊपरला घणी बैठा किणी दीधी आवेला। हाँ। कि आपों ऊपर भळे कोण है? अरे। के घणी बैठा रे। खमा। यूं करतो 10-15 दिन महीनो निकलियो। हाँ। वा बात पोंतरे पड़ी। अरे। अन भगवान विष्णु दियो यूं पेट रे हाथ। काठो। काठो। हाँ। अरे नारद, मारे हा निकले। हाँ। है कि मारो पेट दुखे, मारो हा निकले। हा निकले। के बावजी थारो पेट ठीक कीकर वे? हाँ। के जीवते मिनख रो काळजो लावे तो मारो पेट ठीक वे। ठीक हो जाओ। भगवान नारद के बावजी ठहरो, बस इयो गयो ने इयो आयो। हाँ, 2 मिनट ठहरो। भगवान नारद आया मृत्युलोक में, हागे गांव रे मों, गांव री गलियों में फरे। अरे। के भगवान रो पेट दुखे रे, कोई काळजो काढ दो, भगवान रो पेट दुखे, कोई काळजो काढ दो। अरे। हम काळजो काढ कुण देव? ठीक। अरे 500 रुपया नोट छूटो करावणो, मिनख तो छूटा पया को दे। उधार ही को दे। हाँ, काळजो कुण दे? हाँ। उण टाइम भगवान वे हागे संत मिलिया। अरे। अरे नारदजी, यूं दौड़ो कीकर हो? के दौड़े कहूं, भगवान रो पेट घणो दुखे। हाँ। जको के जीवते मिनख रो सहीजे काळजो। काळजो। महाराज सुरो निकाल छड़ काळजो सी लीधा लीधा भगवान रो हा निकल जाए। अरे। वो काळजो ले नारद भगवान गया बैकुंठपुरी में। हाँ। भगवान विष्णु के रे नारद, म्हारे तो पेट टूटने थूं गयो जे ठीक हो गयो। हो गयो। ओंटा आवणा मिट गया। हाँ। हमें थूं जठूं काळजो लायो है, हाँ। उठे पाछो देन आव। देन आव रो। भगवान नारद पाछा दौड़िया, महाराज ने गोते जोइन लिया। अरे। के बाबजी, भगवान रो पेट हो गयो ठीक। हाँ। हमें थारो काळजो तो जठे पाछो फिटिंग कर दो। फिटिंग करो। महाराज के भाई, दिया हुआ दान हम वापस में नहीं लेते, ले जाओ किसी पंछियों को चुगा दो। अरे। नारद भगवान, भगवान पूछ्यो, नारद कीकर? हाँ, कई याद आयो? के बाबजी कीकर? हाँ। के कीकर कहूं रे गेलिया, काळजा देवणी ताकत राखे, वे बेटा देवणी ताकत राखे। राखे। ये जो काळजो थारे कने को तो रोतो फिरने गयो मृत्यु लोक में। हाँ। थूं ही काढ़ दे देतो। अरे। तो संत वे है, हाँ। जो कि संत है, रेख में मेख लगावणो केवल दुनिया में संतों रो काम है। अरे। इन वास्ते महात्मा, आ तो अपने खोसा तोड़ लागोड़ी। हाँ, लागोड़ी। पछे वा रावळे वाली कोई ढोली गयो ढोल बजावणे रावळे। ठीक। अने अठे तो बरसात हरू होगी। हाँ। तो हमें तो कहूँ प्लास्टिक वाली पुड़ियों आ गई। हाँ। पहला तो खाल रे में मंडीजतो ढोल। हाँ, हम तो लगे। इने के रे ढोल भींज जाई, हरदी जाई। हाँ। ढोल पछे बाजेला कोनी। हाँ। अन रावळे ओळबो दे। अरे। ने मेन मेमोण किती देर रावे। अरे। थोड़ी देर में हमार बंद हो जाए। हाँ। भाकरी खड़ा रे मोय खबा बणियोड़ी, खबा रे मोय जान वो बह गयो, धके मेल दियो ढोल। ढोल। बरसात रिम झिम, रिम झिम बरसात बरे। अरे। वा खबा होती सेर री। अरे। सेर कठूं बेड़ो भीन तो आयो। हाँ। धड़बड़ाट करतो। हाँ। मो बड़ियो वो ढोल आपड़ियो माथे रे बाजियो धबीड़। अरे। अने सेर लगायो बैक गियर। रिवर्स। और दौड़ियो जावे, हमें हियाळ मिलियो के मामा इयां दौड़ो कीकर हो? हाँ, दौड़ो कीकर हो? के दौड़े कहूं रे, कोई प्लॉट माथे कब्जो कर दियो। हैं के कोई धबीड़ बड़गी मो। हाँ। के बड़ी बड़ी धबीड़, हालो मामा पाछा। हूँ आने बताऊँ। हमार हालो। हाँ। अब वो हियाळ ने शेर पाछा गया, ढोली के एक तो शेर पाछो आवे ने एक पळा भेळी कर देना। हाँ, भेळी पळा कोण है? उन्ने शेर ने डर हो, आगो बैठो ने वो हियाळ नजदीक जान बैठो। अरे। ढोली बैठो ढोल माथूं लियो पादराणो। हाँ। ने कोई काकरो लेन यो फंडायो। हाँ, कोन रे? कोन रे कनूं निकलियो ने बाजियो तम तट। अरे। अने हियाळ शेर हुई धकी दौड़े के धबीड़ कोनी, मो बड़गी तम तट। तम तट। है के तम तट बड़गी। अरे। जड़े गूंदे रे झाड़ माथे कोई बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के आज मोमो ने भणेज नी दौड़ो कीकर हो? अरे। के दौड़े कहूं रे, किनी प्लॉट माथे कब्जो कर दियो, कोई बड़गी मो धबीड़। हाँ। हियाळ के धबीड़ को बड़ी, मने हेंगटा मो बड़ी हुई तम तट। तम तट है। अने बोंदरे के रे, लड़ो मती, मारी भेळा हालो। हाँ। मने डोकरे हनुमान जी रो भाव आवे। हाँ। हमार थोरे बताऊं। हाँ। हालो, हमें शेर ने हियाळ तो डरता आगा बैठा। अरे। बोंदरो जान उण खबा रे माथे बैठो। खमा। देवयोग कोई ऊंदरे रो बिल हो। हाँ। रेत जर्जन बैठो, बिल आर पार हो गयो। अरे। जोगू पूंछ गिबरी बैठी मो। हाँ। अन ढोली 3.5 ओंटा लगे हाथ रे। अरे। पूंछ रे। हाँ। अन पछे वो मोट बैठो बैठो थोड़ो थोड़ो तोणे यूं पूंछ। हाँ। तो बोंदरो दांत भीड़े ने ऊंचो ऊंचो हुए। अरे। भले तोणे ऊंचो ऊंचो हुए। अरे। देखी भाई, हमें भाव आयो जो कई कहे। कहे। जड़ बेटे लगायो जोर। अरे। का पूंछ हाथ में ही रही ने बोंदरो तो जावे दुयो धके। अरे। अरे के भाव पड़ियो वे तो कहता जाओ के, अरे। कयोड़ो है, कोई धबीड़ है, कोई तम तट है, मो बड़ियोड़ी खोसा तोण। खोसा तोण है। अपनी खोसा तोण मिटे कोनी। अरे। जणो हरिराम जी महाराज के खमा। के ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विष ऊगो भाण। भाण। ऐ ब्रह्म मिलन रा पटा लिखाया, दिल विष ऊगो भाण। अरे। अरे हरिराम गूदड़ियो बोले, मने सतगुरु मिल गया सुजाण। सुजाण। अरे फकीरी जीवत जले है मसाण। कर लेणा निरसाण, फकीरी जीवत धुके है मसाण। मसाण। मन की लखे सो अवलिया, तन की लखे सो पीर। मन तन री दोनों लिखे, जिणरो नाम फकीर। हद की लखे सो अवलिया और बेहद लखे सो पीर। हद बेहद दोनों लिखे तो जिणरो नाम फकीर। तो कहे तो 2 महीना पहला मारे लटूरे जी ने परणाया ने उओ रे घरे हूँ। घरे हूँ है। इने ऊभी ऊभी ने री आई रे मारे हऊ ने मारे हो रे, केड़ो नाम राख्यो लटूरो। हाँ। री खान होई रवो ने। अरे। जद दे कोई बैकुंठी आवे, चार जणा धके, चार जणा लारे, ए भाई ऊभा रो। डबो, डबो। के डबान कहूं करी बाया, आदमी हो खत्म हो गयो, लेन जाओ। हाँ। के इनो नाम कहूं तो? अरे। के इनो नाम तो अमरो, अमरो। अमरो। इने ऊभी ऊभी विचार के नाम अमरो हो। हाँ। जणो मरियो कीकर अमर रहणो चाहिए। हाँ, किया वो छोटो लफंगो बैठो। अरे। तो हेठ तो ते दिन होशियार वे। हाँ, बुद्धिजीवी वे। बुद्धिजीवी वे। हाँ। हेठ है, गाड़ी है भाई, हमें रवाने होण वाली, स्टेशन छोड़ी। हाँ। उणो पहला हेठ 200 रुपये रो नोट निकालियो। हाँ। पहला तो ओळखाण के कई जगह रो, के मैं तो रूं जोधपुर, तो के मैं रूं घंटियाले। अरे। तो बाहर जावन जणो अपने नेड़े रो आदमी मिली तो भाई जैड़ो प्रेम होया करे। हाँ, हखरो लागी। हखरो लागी के मोटियो, अबे तो हागे जी गाँव रा हूँ, हागे हरे रा हूँ। हाँ। अब 200 रुपये रो नोट पकड़ायो के कोई अपने है ब्रेकफास्ट हारू कोई बिस्कुट नाश्तो लेन आओ। हाँ, वड़ा पाव ले। और 200 रुपया लेन उतरियो नीचो। हाँ। अन हेठे वो है, पइयां वाली अटैची होती ने। अरे। रुपया घाल दिया सोल्ट रे थैले में। खमा। अन हेठ है पाछा आया, नाश्तो बीजो करन हू गया। अरे। अब गाड़ी रवाने हो गई। हाँ। हमें सोल्टो संभाले, हेठों री अटैचियां बीजी सब कुछ संभाल दियो। खमा। पण रुपया बेटा हाथ लागा नी। लागा नी। हाँ। यूं करते करते गाड़ी ज्यों ही है पालनपुर आई। हाँ। दिन उगो। अरे। अन फट हेठे है जको रुपया यूं के सा बीजी पीनी, दो यूं बातों कीधी। हाँ। यूं करते करते गाड़ी है ज्यों ही है आबू रोड पहुंची। अरे। अन हेठे 200 रुपया रो नोट भले निकालियो। भले दियो। के जा ऊपर स्टेशन माथे रबड़ी बढ़िया मिले आबू रोड माथे। आबू रोड री। हाँ, रबड़ी न बीजी लेन आओ, गयो नीचे जड़े हेठे मूं थैले मूं रुपया काढ़ न आप वाली अटैची में घाल दिया। हमें धके दे देणो, मारवाड़, पाली और जोधपुर। अरे। नीचे उतरिया न सोल्टो लारे लारे दौड़े। हाँ। हेठों के, हेठों, के हाँ। ऊभा रो। ऊभा रो। हाँ। एक बात पूछनी। अरे। के काई? खमा। के हूँ सोर हूँ। हाँ। हेठे कहो तो मन काल ही ठा पड़ी, ओपरी लागे थोड़ी आंखों, थे सोल्टा ही हो, मने ठा है। अरे। तो के हेठों थोरे कने रुपया है न थे राख्या कटे? अरे। थे कटे हंबालिया? के थोरा थैला हंबालिया, थोरी अटैची हंबाली, तो ही रुपया तो मिलिया नी। मिलिया कोनी। हेठे के सब कुछ संभालो लियो? के सब कुछ लियो। अरे। हेठे के थोरलो थैलो हंबालियो तो? हाँ। तो मोरलो तो, मैं तो रात ही थोरले थैले में हाथ हूतो तो। अरे। तो मिनकों रा थैला हंबाले। हाँ। तो दृष्टांत रो भाव है, खुद रे खोळिये री खबर करनी पड़ी। पड़ी। तो ईज भवसागर ऊं बेड़ी पार होई। गम है अमाळा, अगम उजवाळा, फेरे गुरुजी रा बाळा। अरे। अरे रणसा राम मस्त माळा में जन्म मरण भव टाळा। टाळा। अरे संतों सतगुरु दीन दयाला। अरे। तन मन धन अर्पो गुरु आगे, कटे पाप जम जाला। संतों सतगुरु दीन दयाला। पीछे तक विराजी सभी भक्त एक बार बड़े प्रेम सूं जगत बोलो श्री गरीबनाथ जी महाराज की, बोल श्री उमापति महादेव की, श्री हिंगलाज मात की, बोल वस्ती नगर गांव खेड़े देवों की। तो के भले। खमा। हे गहरी गहरी नदियों बहवे उतावळी, उण नदियों नावण जाजो मती। अरे। अरे पर नदियों रा केड़ा भरोसा, डूब मरोला न्याव सती। न्याव सती। राम जी रे नोम रा हाचा भरोसा, हरि जी रे नोम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर भूलो मती। भूलो मत। अरे महाराज। क्योंकि पाणी रो कदी भरोसो करणो नी। अग्नि रो कदी भरोसो नी करणो। करणो नी। अरे। जल जोगी जमराज अग्नि से अलबर डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नी करणा। करणा। अरे महाराज। और अरे। कि जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों में पगलो देजो मती। अरे। जिके रो है मुख्य आदमी वे घर रो, हाँ, हाँ। वो है पत बायरो वे, हाँ। पेट बायरो वे, अरे। उणे घरे भूले पोंतरे कदी पग धरणो नी। धरणो नी, क्योंकि है जिण घर न्याव खेवटियो कासो, उण घरों पगलो देजो मती। अरे। अरे थारी मारी करतो सब जुग बीता, रावण सरीखा ई छतरपति। छतरपति। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा है खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर भूलो मती। आपे तो हाँ कहूँ। हाँ। रावण जैड़ा। अरे। गया जको मोरिया बोलिया ठा ई नी पड़ी। हाँ, डोंगड़ी बाकी है। अरे गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन कियो। हाँ। दरखत एक 10 डाल है, डाल में डाला 20। 20। और 100 शाखों में पसरियो पान फूल 40। अरे। पान फूल 40, 10 कोयलियां टहूका करे। खमा। और ज्योंरे कांटा है 320। 20। और तुलसी मुख से यूं भणे जको रो पागो बणियो न कोई ईस। ईस। अरे महाराज। तो खमा। गुरु गोरखनाथ जी महाराज के सतड़े री कूंची धर्म रो है ताळो। ताळो। अन नुगरों रे हाथ में देजो मती। आ नुगरों रे काम री चीज है कोनी। ऐ सत री कूंची धर्म रो ताळो, नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। चार चरण जति गोरख बोले, गुरु चरणों में हाची कथी। हाची कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर चूको मती। राम मुंडे एक बार राम रो नाम निकले ने। हाँ। अब राम राम, हम लोग कहे राम राम। अरे। कितनी बार वे? दो बार आपे बोलिया, दो बार हम लोग बोलिया। हाँ। र अक्षर है वर्णमाला रो जको 27मो अक्षर है। खमा। लारे आ री मात्रा लागे। हाँ। 2 नंबर माथे, 27 2 कितना होया? अरे, 29। 29। और म अक्षर है वर्णमाला रो जको 25वो अक्षर है। अरे। 25 अन 29 कितना हुआ? 54। 54। अन 54 रा डबल करो कितना हुआ? अरे, 108। 108 मणियों री माळा वे। हाँ। मुंडे हूँ दो बार नाम निकले, एक माळा अपनी पाके। अरे। राम राम, होम लोई, बोली राम राम। खमा। इतनी राम जी रे नाम में ताकत। अरे। सतड़े कुंसी धर्म रो ताळो नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। चार क्षण दति गोरख बोले गुरु चरणों में हाची कथी। हाची कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना, अन आयोड़ो अवसर चूको मती। फिर लिखियो, कैसी शशि बिन रैण, कैसो है भौण बिन पगड़ो। अरे। अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। शशि कहवे चंद्रमा ने। खमा। रात्रि वक्त वे तारों रे बीच में चंद्रमा नहीं वे तो रात शोभा दे कोनी। दे कोनी। और भौण के हूरजी ने। अरे। ऐंदी भौं में जाऊन हूरजी उदय नहीं वे, हाँ, तो अपने रस्ते री जानकारी वे नी। और बाप हूँ कदी बैर नी करणो। और भाइयों कदी दोंतिया नी करणा। भाई भाई आपस में कदी झगड़ो नी करणो। हाँ। अन भाई रो है माल, भाई रो हक। अरे। आपे रे पक्ष में लेन अपने टाबरों रो भलो को सावो नी। हाँ। तो वा औलाद बिगड़े। अरे। कदी नहीं। हाँ। ये चोंच कटाऊं पपैया थारी, ऊपर भरा दूं लूण। लूण। अरे पीवजी मारा, मैं हूँ पीवजी री, थू केवण आलो कुण? कुण? अरे पपैया, पिया जी री वाणी मती बोल। जे कोई सुणेला पिया जी री प्यारी, देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया, तू पिया जी री वाणी मती बोल। पिया नाम परमात्मा रो है। अरे। ईश्वर रो है। खमा। भगवान रो है। अरे। और पतिव्रता स्त्री वे, पतिव्रता लुगाई वे, उणे लिए पिया नाम है आपरे घरे धरे। अरे। पतिव्रता वे तो। खमा। नहीं तो भाई, ये कोई कमठे माथों घिरे आवे, हाँ जरा लुगाई के हूँ तो है, थे जाओ जण थोला सती हो। हैं? थे जाओ जण सती हो। ठीक। उणे के जाओ जणो पहला ही के ना, थे जाओ जणो। जाओ जणो। कई दिन जीवण तो दे। हाँ, जन्म लियो, उणो टिकट कटणो ही दे। हाँ। एक दिन भाई रो टिकट कट गयो, गांव रा होया भेळा। अरे। लुगाई ने कह्यो, रोज थारे घरे धणी रो माथो खावती के थे जाओ जणो सती हो, हूँ थे जाओ जणो सती हूँ, ले हमें मौको आयो रो। आयो रो। मैं हम बोझ करो। हाँ। जड़े थू ही है, हनोन कर, ताजा कपड़ा पहन, सती होणा रू तैयार हो जा। तैयार हो जा। वा के हमें तो असला जी हो, जेठ रो महीनो, मोर तावड़े इयां ही घणी बळे। बळे है। इयां लार थे कोई बीजी ने सती कर दो, हियाळे में कोई जाए न, उणे लार हूँ सती हो जाऊं। ठीक। हमें आ कोई पणबड़ी थोड़ी। अरे। सतियों तो जेकी हुई है धन बलियार। सीता कुंता द्रौपदा अहिल्या रिख घर नार। नार। हैं, सीता कुंता द्रौपदा अहिल्या रिख घर नार। अरे। अरे तारा दे मंडोवरी ए सात सती संसार। संसार। उण सतियों ने धन बलियारी। हाँ। जामदक ऋषि हा जिको री अर्धांगना। अरे। सती रेणुका। खमा। और रेणुका पाणी ने जावता जणो कोई मटकी, तंबेड़ो, घड़ो लेन को जावता। अरे। पाणी लेन आवता काण में? कपड़े में। ओढ़ने में। हाँ। पाणी री पोट बांध लेन आवता। एक दिन है पाणी भरवा गया और उण पाणी में मूस रो बाल आयो। वो मूस रो बाल हाथाळी में लेन सराहना करी, हाँ। प्रशंसा करी, उपमा। उपमा करी कि एड़ो कुण मर्द है जेके रे एड़ो मूस रो बाल। बाल है। आप विचार करो, पराये मर्द रे मूस रे बाल री प्रशंसा करतो ही उण पोटकी में पाणी री है गांठड़ी बंधी कोनी उण कपड़े में। अरे। क्योंकि लिख्यो भी है खमा। कि तुलसी राम नाम में रती न हाले खोट। खोट। हैं, तुलसी राम नाम में रती न हाले खोट। अरे। अरे बाल सरायो रेणका जदे पाणी री बंधी कोनी। पोट। पोट। अरे वाह। अते जेके सतियों हुई है, उन्हें धन बलियारी। खमा। कोई देखा देखी है, जोग साजे, देखा देखी साजे जोग, मरे नहीं तो आवे होले होना रोग। रोग। अरे, अरे वाह। नहीं, एक भाई गयो कोई शहर री मेले, जड़े मेले में। हाँ। जे देखो मणियारी ने कई दुकानों लागोड़ी है। अरे। बारे कोई 2.5 बाई 3 रो कास पड़ियो। पड़ियो हो। भाई मों देखियो ने आपरो सेहरो दीठो। अरे। देखियो से कास तो होई जेड़ो सेहरो बताई। हाँ। इने कह रहे अपने जेड़ो जेड़ो। हाँ, आदमी। सेम। हाँ। उण दुकानदार ने पूछी, कितना रुपया? के 400। के झाल 500। हाँ, पूरा। और कास लेन गयो घरे। अरे। ले जानो अपने गुदड़ा राखण वालो बक्सो हुवे ने। हाँ, मंजू। मंजू। हाँ। उणे मोय मेल दियो के बारे जाऊं एक हूँ दो बता। बता है। अन लेन जाऊं जड़े वो 250 होतो। 100 पड़ियो। अब कास है उण मंजू मेल ने आडो ताळो लगा दियो। अरे। अब बारू कटे घरे आवे ने हांज रो एक चक्कर लगावे उण मंजू रे। हाँ। आवे ने एक चक्कर लगावे मंजू रे। अरे। यूं करतो करतो असला थी 10 एक दिन निकलिया। हाँ। लुगाई विचार की रे मारा घरा धणी बारू घरे आवे। हाँ। एक चक्कर इन बक्से रे क्यों लगावे? हाँ, रोज रोज आ रोज रोज है काई? हाँ। आ गी कोई पकड़ ले जान ताळो तोड़ दियो। अरे। तोड़ियो ने वो बक्से रो आडो खोलियो ने। हाँ। मों कास दीठो, मारी धर्म बहन रे कदी कास दीठोड़ो नी। उन्ने नी दीठोड़ो। उन्ने आपरो सेहरो मों दियो, ओ, तो बीजी लुगाई लायो। अने अठे राखे बक्से रे मों। हाँ, मने काम करावे। हाँ। मारे माथे। अरे। हमें घरो धणी आयो ने पछे लड़ाई मोटी तो इण भोंत री। अरे। जड़े डोकरी हुता 95 वरा माजी। ठीक। ए बेटा, बींदणी सोरे हूँ लड़े क्यों है? हाँ, क्यों दोंतिया करे? क्यों वे? ओ बारू आयो धंधे माथू, तू क्यों दोंतिया करे? हाँ, कायो वेड़ो। कायो वेड़ो। हाँ। के थारे बेटे हकरो काम कियो तो ठा है? हाँ। के कऊं कियो? के मारे माथे होक लायो, बीजी लुगाई लायो। लाई परी। अने डोकरी के बेटा कदे लायो? लायो तो धूड़ पड़ी सो लायो, पण लायो कदे? हाँ, मारे तो पगे ही को मारे तो पगे ही को लगाई ने। हाँ। हमें वा कास लेन दौड़ी डोकरी ने बतायो। अरे दो। तो मारी धर्म बहन बाई रे उणे कास दीठोड़ो नहीं। अरे। उणे आपरो सेहरो देखियो। हाँ। कास तो वे जेड़ो सेहरो बतावे। बताई। के बेटा लायो तो धूड़ पड़ी सो लायो। लायो, सो। पण लायो तो यो पसा मॉडल क्यों लायो? हाँ। खर्च। हाँ, गंगा जी दोयां ने ले जाई कोण भेळा। अरे। तो मीराबाई कहवे, अरे। कहवे पपैया पियाजी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी देवेला पोंखड़ी मरोड़। अरे। अरे पपैया तू पियाजी री वाणी मती बोल। पिया थारा शब्द सुहावणा पीवजी मिला दे आज। आज। थारा शब्द सुहावणा पीवजी मिला दे आज। अरे। और सोच मंडा दूं थारे सोवणी, तू है सिर रो ताज। ताज। अरे पपैया पियाजी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया तू पियाजी री वाणी मती बोल। कि तू बोले तो बहुत बढ़िया बोले। हाँ, सुहावणो। सुहावणो बोले, थारी सोच होने हूँ मंडाऊं मैं। और मारो सिर रो ताज करन राखूं। अरे। क्यों कि पल पल घड़ी घड़ी तू भगवान री मने याद दिलावे। दिलावे है। पियाजी ने पतियां लिखूं तू पंछी ले जाए। जाए। ऐ पियाजी ने पतियां लिखूं तू पंछी ले जाए। अरे। जिन दिस मारा पीवजी बसे, वोने कहजे थोरी वरेणी धोन नहीं खाए। खाए। पपैया पियाजी री वाणी मती बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी देवेला पोंखड़ियां मरोड़। अरे। अरे पपैया पियाजी री वाणी मती बोल। कई काढ़ कलेजो आगे धरूं तू पंछी ले जाए। जाए। ऐ काढ़ कलेजो आगे धरूं तू पंछी ले जाए। अरे। जिन दिस मारा पीवजी वसे, वे देखे तू खाए। खाए। अरे पपैया पियाजी री वाणी मती बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया तू पियाजी री वाणी मती बोल। मीरा व्याकुल भई वरे में, पिया पिया करे है पुकार। पुकार। मीराबाई। अरे। नागौर जिले में मेड़ता है। खमा। जठे दूदे जी मेड़तिया री पोतरी। अरे। और मीराबाई चित्तौड़ री महाराणी बणी। खमा। और मीरा जन्मी मेड़ते परणा दी चित्तौड़। तोड़। राम भजन प्रताप से सकल सृष्टि सिरमौड़। मोड़। अरे सकल सृष्टि सिरमौड़ जगत में सारे जाणी। अरे। आगे भई अनेक कई बायों कई राणी। राणी। और ज्यारी रीत सगराम के है बैकुंठों ठोड़। ठोड़। अरे मीरा जन्मी मेड़ते वां परणा दी चित्तौड़। भक्तमाल में मीराबाई ये कहड़ा हुआ। अरे। जेके है भगवान कृष्ण, भगवान द्वारकाधीश री मूर्ति में समा गया। खमा। मीरा री कठी समाधि नहीं है। अरे। मीरा भगवान री साक्षात मूर्ति में समाया। हाँ। एड़ा कुछ संत हुआ जेके उनरी आज ही समाधि नहीं है। हाँ। दक्षिणी भारत में है रामकृष्ण परमहंस महाराज हुआ। अरे। जेके स्वामी विवेकानंद जी महाराज रा गुरु हा। अरे। जेके माँ जगदम्बा रा पुजारी हा। खमा। माँ कालका री पूजा करता। हाँ। और माँ जगदम्बा री मूर्ति में समा गया, उनरी कठी समाधि नहीं। अरे। और महाराष्ट्र में संत हुआ तुकाराम जी महाराज। खमा। वे ही भगवान री मूर्ति में समाया। एड़ा कई संत हुआ। अरे। तो महात्मा कहे धन बलियारी उन संतों ने। हाँ। मीराबाई कहे, मीरा व्याकुल भई है वरे में, पीऊ पीऊ करे है पुकार। पुकार। अरे बेगा मिलो मारा अंतर्यामी, थोरे बिना रह्यो नहीं जाय। जाय। अरे पपैया पियाजी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पियाजी री प्यारी देवेला पोंखड़ियों मरोड़। अरे। अरे पपैया तू पियाजी री वाणी मती बोल। संत सपूत ने तू बड़ा, संत सपूत ने तू बड़ा, ज्यारो एक ज भाव। तारे पण बोड़े नहीं तो तार्या ऊपर भाव। जय हो। संत सती र सुलक्षणा। अरे। ज्यारे हाडों न हळकी बात। बात। एड़ों सु मोड़ा मती मिलो, जावे स्वर्गां रो साथ। साथ। एड़ों सु मोड़ा मती मिलो, वो जावे है स्वर्गां रो साथ। साथ। जय हो। संत मुक्ति रा पोळिया। अरे। और उनसे कीजे प्यार। प्यार। साबी वांरे हाथ में। जय हो। खोले मोक्ष द्वार। द्वार। पीऊजी बसते हैं परभूमि में। ये सित मन धरे नहीं धीर। ए पीऊजी बसत जय हो। परभूमि में, सित मन धरे नहीं धीर। ए वरे लगाई पाय गया प्यालो। वरे लगाई पाय गया प्यालो। पाय गया प्यालो। गया करे जो सीर पपैया। गया करे जो सीर पपैया, सीर पपैया। हे पीऊ पीऊ, पीऊ पीऊ, पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। क्योंकि लिख्यो, भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाए। जाए। है भायों भिड़तों थकों घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाए। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। खमा। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नी। भायों री भीड़ तो भाई ज भांगे, बीजे नहीं भागे। अरे। अने भाई भाई तो हमेशा ही प्रेम राखणो। प्रेम राखणो। हाँ। न्यू के दो हगा भाई। अरे। अति प्रेम। हाँ, घणो। हाँ, घणो प्रेम। अरे। दोई भाई मोटा होया, दोयों रो हो गयो ब्याव। अरे, शादी। हाँ, शादी। हाँ। हमें लुगाई रे आपस में असला जी भिड़े नहीं। हाँ। देराणी जेठाणी। खमा। एक बीजो मुंडो देखणो नहीं चावे। खमा। हमें लुगाई नहीं बणे, कहूँ इलाज करो? न्यारा हो जाओ। कोई इलाज है। हाँ। बीजो दुनिया में कोई इलाज नहीं। खमा। दोई भाई हो गया न्यारा। अरे। हमें देराणी जेठाणी एक बीजे रो मुंडो देखणो नहीं चावे। खमा। जरे मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। हाँ। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो थारे भाई नैनकी आपणे घरे पग परो दियो। अरे। तो ओ हगपण होवा नी दूं। गेली मारे भाई ने लावणी बात करे। हाँ। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। खमा। हमें गेलकी ने हमजावे कि भाइयों भाई तो प्रेम हो। अरे। यो कहणो पड़े। हाँ। मेहमानों ने रोटियों जिमान, मोटोड़ो भाई कियो रात रो नैनके भाई रे घरे। घरे। देखे थार भाभी री एड़ी आदत, हाँ। थार भाभी रो एड़ो ओंगो, हाँ। थार भाभी रो एड़ो हबाव। अरे। तो थारे भाभी हमें जोजे मती ने हेले रो घाके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा परे। हाँ। सुबह भेगो आजे। आजे रो। सूरज री किरण काढ़ी ने मेहमान बीच में बैठो हथायो करे। अरे। अन मोटोड़े भाई री लुगाई ने असला जी ठा पड़ियो। हाँ। लुगाई आपरे टाबर ने बुलायो। खमा। जा था पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। के कहता ने कीकर आवे ने कीकर आयो आपणे घरे? हाँ। के गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आयो तो सो बैठो। अरे। के सो बैठो। हाँ। पण आंगणे रोटियों रो हेलो करो मेहमानों। हाँ। जणो भेळो अठे पग नहीं जाणो चाहिए। अरे। के गेली के टाण कोई रोटियां जीमे। खमा। हमें मेहमानों ने असला जी रोटियों रो हेलो कियो। अरे। नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट, फटाफट भाई सेणो रा हाथ धोवाड़े। हाँ, खाता खाता। अन अड़दू लुगाई री नजर पड़ी। अरे। थे कहता ने थारो भाई नहीं आवे ने ओ आंगणे आयो। आयो रो। के गेली आयो तो सो आयो, आयो तो देखे आपों रे मेहमानों रा हाथ धोवाड़े। आपों रे? आपों रे। हाँ। मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हीरका ही वे। हाँ। पण हूँ गेलकी ने हमजावे कीकर। खमा। के आपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े तो के सो धोवाड़ दो। अरे। पण देखो मेहमानों रे भेळो थाळी माथे भेळो जीमने नहीं बेणो सही है। हाँ। अन परो बैठो मारे बाप सोगन धोबू पर धूड़ नाख दे थाळी में। अरे। के गेली के टाण कोई जीमे। खमा। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। हाँ। थारे मेहमानों भेळो बेन कहूँ लूंदो हल्लो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे, घी घातणो मारे हाथ में। नईड़ में सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो माटी रो पाड़ियो हुवे, उणो घी घाते। अरे। मेहमान आई थाळी माथे गऊं री रोटियों। हाँ। देसी खोंड। अरे। मोटोड़ो भाई पाड़ियो घी घात न आयो भाई री थाळी कने। अरे। मों जोयो ने लुगाई ए डोळा काढ़े, आड़ंग में पड़ सिड़ियों कीकर काढ़े। हाँ। एने के मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कन पतल कियो। हाँ। आकड़ खादी। अरे। पड़ते ही थाळी माथे पाड़ियो आप कर दी ऊंधो। ऊंधो। घी भरीजी थाळी कोनो माथे सिले ने घी जावे मूंग में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती। No tension. होच मती कर। हाँ। ए हगड़ा सो सोपड़ी तो पासो तड़को देवणो काम कोरे। हाँ। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो कहूँ, घी ढोलियो तो मूंगो रे मोई। ए हगड़ा सो सोपड़ी। हाँ। तो भाई भाई तो हमेशा ही प्रेम राख। राखणो। क्योंकि एड़ो मौको पाछो घड़ी घड़ी मनुष्य जन्म नी मिले। हाँ। इण वास्ते। अरे। कि कैसो बाप सूं बैर, कैसो है भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। वासो। अरे बैताल नाग ने छेड़ी, ए पूंछ पटक पाछा फिरे। अरे। अरे बैताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। मूर्ख करे। अरे।